श्री गुरुवज्रसत्त्वाय मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। आः झी सदां थें मिलारेपाया चाहिँ वाक्यया बाखं चाहिँ सुरु याये। थौं नेटया कारणं यानाः चाहिँ भतिचा चाहिँ झी लिबात धायेमाल। नेटया चाहिँ थन समस्या जुयाः लाइभ चाहिँ व याये मफयाच्वंगुलिं यानाः झी चाहिँ 15 मिनेट लिबात धकाः चाहिँ धायेमाल हला। छकः निकः चाहिँ अथे समस्या चाहिँ जुइ खनी। म्हिगः चाहिँ झी कनाच्वनाबलय् नं बिचय् चाहिँ मत स्यनागु कारणं यानाः चाहिँ 10 मिनेट झी पीमाल। अले चाहिँ जिं चाहिँ बाखं क्वचाय्केबलय् चाहिँ क्वचाःगु चाहिँ व चाहिँ जिं उच्चारण याये। अथे जुयाः चाहिँ म्हिगः चाहिँ गुलि न्यनाच्वना बियापिनि लिपा चाहिँ दिनावंबलय् बाखं सिधल ला धकाः चाहिँ च्वंगु जुइ। लिपा हानं चाहिँ झीसं चाहिँ 10 मिनेट ति व चाहिँ लिपा थप यानागु दु। व मत सीगु कारणं जुइ। अथे जुयाः चाहिँ गुलें मत सीगु, गुलें चाहिँ फोनत वइगु, अथे जुयाः कारणं भतिचा चाहिँ झाकझुक जुइ फु। बाखं क्वचाल ला जिं क्वचाल चाहिँ धायेगु याये। आः झी म्हिगः चाहिँ थोपागा मचाम्ह मिलारेपा मार्पा गुरुयाथाय् अन चाहिँ धर्म उपदेश चाहिँ फ्वं वःम्ह व चाहिँ जुल। अले लिपा चाहिँ मार्पा गुरुं छं उपदेश कायेगु जूसा नके त्वंके फइ मखु धकाः चाहिँ धाःसेंलि थःम्हं हे भिक्षा चाहिँ भिक्षाटन चाहिँ फ्वनाः छ्व मुंका हल। अले उकिं थल छगः सिजःया थल छगः न्यानाः लामा गुरुयात चाहिँ दान याःगु। लिपा चाहिँ दान महत्त्वपूर्ण खः धकाः चाहिँ धयाबिल। अले छकलं उपदेश बिया बिमज्याः। उपदेश बियो चाहिँ न्ह्यवः चाहिँ थोपागा मिलारेपायात चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ थः चाहिँ शत्रु जुयाच्वंपिं, थःत सह मयाःपिन्थाय् चाहिँ प्वँ वा गाकाः चाहिँ अन्य नोक्सान याना वा धकाः चाहिँ आज्ञा जुल। अले मिलारेपाया चाहिँ वनी याः वन। हानं लिपा चाहिँ छथ्वः मेथाय् चाहिँ मनूतय्त चाहिँ अन्न चाहिँ स्यंका वा धकाः चाहिँ धासेंलि थःव थं चाहिँ ल्वाकलिकाः चाहिँ वल। अनं लिपा चाहिँ हानं काचाक्क चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ उपदेश चाहिँ मब्यू, थः काय्‌या लागि चाहिँ पूर्वय्, दक्षिणय्, पश्चिमय् ग्वलाःगु छेँ, बच्छि ग्वलाःगु छेँ, अनं स्वकुं लाःगु छेँ, व चाहिँ दय्‌केगु, हानं पिइके बियु, हानं दय्‌के बियु, हानं पिइके बियु, अय्‌वलि चाहिँ अलमल यानातल। मचाया चाहिँ ल्वहं चाहिँ ल्वहं ल्वहं चाहिँ गुलि चाहिँ खला, अनं चाहिँ ल्वहं थःयु चाहिँ जनफातय् ल्ह्वनाः हं तसकं चाहिँ थाकु, तसकं चाहिँ जँ स्याये धुंकल, अन चाहिँ न्हि दाये धुंकल, घाः जुयावल, अय् जुल। गुलि थाकुल जुइ, झी खला, ग्यास चाहिँ छेँ तले थदिंबलय् ला गय् चाहिँ थाकु। व सियां चाहिँ झ्यातु झ्यातु ल्वहंत जनफातय् तयाः चाहिँ अय् निभाः थीथाय् चाहिँ ल्ह्वना हये माः, चा ल्ह्यइ, चा न्हाये माल, लः ल्ह्वये माल, अय् चाहिँ दुःख सियाः चाहिँ यानाब्यू। अय्‌सां नं इमित उपदेश मब्यूनि, बल्ल तल्ल चाहिँ त्रिशरण गमनयु चाहिँ छताचा चिधं चाहिँ बिल। लिपा चाहिँ दुनेयु गुह्याभिषेक तःधं चाहिँ उपदेश कायेगु जूसा हानं चाहिँ वर्गाकार प्यकुं मकुं ल्वाःगु चाहिँ छेँ दनाबी मानि। अले तिनि पूवंके धकाः चाहिँ धाल। थ्व बिचय् मार्पा गुरु व वया चाहिँ भिन्चापिं लिसे चाहिँ जगयु खँय् विवाद जुल। थःम्हं ऋद्धि बलं चाहिँ अनेक चाहिँ सैनिकत पिकयाः चाहिँ इमित त्याकल, इपिं नं चाहिँ शरणय् वल। अले मार्पा गुरुया चाहिँ इपिं नं शिष्य जुयावन। अले अनं लिपा मार्पा गुरुं चाहिँ प्यकुं लाःगु चाहिँ वर्गाकार छेँ दनाब्यू, उइत चाहिँ गुत यायेगु, लिपा चाहिँ छता तः याना, छता चाहिँ थप यानाः चाहिँ झित यायेमाः धकाः चाहिँ धाल। आः गुरुं चाहिँ छेँ दय्‌के सिमधःतले चाहिँ थःत अभिषेक ला बी हे मखुत, गुह्याभिषेक बी मखुत, अले चाहिँ गुरु आज्ञा चाहिँ बमोजिमं चाहिँ थःयु चाहिँ बांलाक चाहिँ कोसिस यानाः 10 तल्ले दु प्यकुं मकुं लाःगु चाहिँ छेँ उत्तरपाखे चाहिँ दंचाय् चाहिँ तयार यात। अले चाहिँ गुरुइत अनुरोध, गुरुइत चाहिँ छु अनुरोध यात धाःसा, गुरु, छपिन्सं चाहिँ दय्‌के धुंकाः पिइकेगु ज्या यानाच्वन, अथे जुयाः चाहिँ गुरुमां छम्ह साक्षी तयेमाः धकाः चाहिँ धयाः गुरुमांइत, भो गुरुमां, छेँ दय्‌केगु खँय् छपिं छम्ह साक्षी च्वनाबिज्याहुँ। छकः चाहिँ छेँ दय्‌केबलय् चाहिँ जिं चाहिँ धाये मफुत, शिष्यपिं चाहिँ अभिषेक काः वयाच्वंगु, जिं बांलाक बिचाः याये मफुत, छेँ दनागु मिलय् मजुल धकाः पिइके बिल। निकःगु खुसि चाहिँ छेँ दय्‌कूबलय् चाहिँ जि चाहिँ थ्वँ तनातयागु लगय् जुल। अथे जुयाः कारणं यानाः छन्त बांलाक धाये मफुत धकाः चाहिँ पिइके बिल। स्वकःगु पालय् चाहिँ स्वकुं लाःगु छेँ दय्‌काच्वनाबलय् ला जिं दय्‌के धयागु हे मदु। छं हे चाहिँ थःथम्हं चाहिँ दय्‌काः जिमित कुनाः स्यायेत्यंगु धकाः चाहिँ अथे चाहिँ धयाबिल। अथे जुयाः चाहिँ थ्व पिकुंलाउ वर्गाकार हानं चाहिँ झित झित मछि यायेमाः। जिं चाहिँ छन्त चाहिँ आज्ञा जुइ हे मखु धकाः चाहिँ हानं पीकी धकाः गुरुमांत साक्षी तल। गुरुमांनं आः साक्षी च्वनेत ला च्वनाबी, तर चाहिँ मार्पा गुरुथाय् न्ह्यःने जिं नं छुं धाये फु मखु। लिपा साक्षी च्वंसां पत्याः याइगु खः ला मखु ला धकाः चाहिँ धया। अय्‌सां नं च्वनेमाःसा च्वन धकाः चाहिँ साक्षी चाहिँ तया। अनं चाहिँ धमाधम चाहिँ व चाहिँ छेँ दय्‌केगु चाहिँ सुरु जुल, सुरु यानाच्वन। अले चाहिँ सुरु याइ गुरुमांनं नं चाहिँ न्ह्याःसां मचाइत अपाय्‌धं चाहिँ मेहनत याःम्ह खः धकाः चाहिँ साक्क भिंक तसकं मसला तयाः बांलाक चाहिँ ज्वरय् यानाः चाहिँ नके हइगु, थ्वँ त्वंके हइगु। अथे जुयाः चाहिँ मचाया मिलारेपा थ्वपागा चाहिँ मचाया चाहिँ उइ चाहिँ छेँ दनाः चाहिँ थाकु थाकु जूसां नं गुरुमांनं चाहिँ इत चाहिँ सहानुभूति सान्त्वना बियातल। अथे जुयाः हानं चाहिँ नके त्वंके करुणा तयाच्वंगु जूलिं नं थःत परे जू, दुःखयात ल्वःमंकाः ज्या यानाः चाहिँ च्वंगु जुल। आः थ्व चाहिँ प्यकुं मकुं लाःगु छेँ जगतय् चाहिँ सिधल ला, तसकं चाहिँ गुरुं नं चाहिँ दुःख ब्यूगु खः, अपाय्‌गु ल्वहं नं चाहिँ लिकाय्‌के बियाः हानं पीके ब्यूगु खः। आः जुयाच्वन, आः लिपा चाहिँ थन चाहिँ उयो ज्याला सिमधःनि। आः अन थाय् लाक मार्पा गुरुयात चाहिँ मार्पा गुरुके चक्रसंवर वज्रवाराही देखा दीक्षा अभिषेक काये धकाः चाहिँ छम्ह चाहिँ लामा चाङरोङ धइम्ह चाहिँ थाय्‌म्ह चाहिँ मेतोन छेनपो धइम्ह चाहिँ लामा गुरु अन चाहिँ मार्पा गुरुपाखें चक्रसंवरया देखा अभिषेक काये धकाः चाहिँ वःगु जुल। आः थन थाय् लाक चाहिँ मौका गुरुमांनं हः का मचाइत माःसां माःसां दुःख बियाच्वं। आः बल्ल चाहिँ थ्व लामा, अन चाहिँ लामा चाहिँ छम्ह जि भाःत मार्पा गुरुयाके चाहिँ चक्रसंवरया देखा काये धकाः चाहिँ वल। थ्व हे मौका खः धकाः चाहिँ थ्वपागा उइत चाहिँ सःता, थ्वपागा जादुगर थन वा, थन वा। गुरुमां धयाबिज्याहुँ, हः का, आः छं दुःख सियाच्वं, उइत चाहिँ फाइदा जुइ थें च्वं। छु जुल गुरुमां धयाबिज्याहुँ। आः चाङरोङ धइगु थुइ थासय् चाहिँ अन चाहिँ च्वंम्ह छम्ह चाहिँ लामा मेतोन छेनपो धइम्ह चाहिँ छं गुरु मार्पा गुरुयाके चक्रसंवरया अभिषेक देखा काये धकाः चाहिँ मनूत चाहिँ च्याम्ह झिम्ह मेपिं नं चाहिँ उइ परिवारपिं मुंकाः वयाच्वंगु दु। आः छन्त माःगु विद्या नं थ्व हे खः। अथे जुयाः चाहिँ अन चाहिँ अभिषेक काः वःपिनिगु चाहिँ लाइन झ्वलय् च्वनाः छं नं चाहिँ गुरुके चाहिँ फ्वनाः थ्व विद्या का, छन्त माःगु थ्व हे खः। आः गुरुं नं सि हे स्यू, अपाय्‌जाः अपाय्‌जाः चाहिँ छेँ दय्‌काः चाहिँ छन्त चाहिँ याकू। हला, गुरु दक्षिणा वये जुल। ज्यू गुरुमां, हस् धकाः चाहिँ धया। अले लामा गुरुं चाहिँ, मार्पा गुरुं चाहिँ अभिषेक काः वःपिन्थाय् न्ह्यःने चक्रसंवरया वज्रवाराही चाहिँ मण्डल दय्‌कल हं, विधिवत रूपं मण्डल पुजा यानाः चाहिँ झ्वलक लाइन च्वनाः का। चक्रसंवर वज्रवाराही अभिषेक काः वा धकाः चाहिँ थःगु गुम्बा थें दय्‌कातःगु छेँ लाइन झ्वलक चाहिँ छम्ह छम्हय्‌सित चाहिँ न्हाय्‌पनय् अभिषेक मन्त्र बियाः कलश लःहाः यानाच्वन। अले व चाहिँ थ्वपागा मिलारेपा नं चाहिँ अन हे चाहिँ लाइनय् च्वनाच्वन। मवःनि च्याम्ह झिम्ह चाहिँ ल्यूने लाः ला। आः गुरुं चाहिँ ला उइत अभिषेक कायेत चाहिँ धाःगु ला मखु, उइत च्वँ धकाः धाःगु नं मखु। गुरुमांया चाहिँ, गुरुमांनं चाहिँ धाःगुलिं गुरुमांया लिधंसाय् गुरुमांया करुणाय् चाहिँ लाइन च्वं। गुरु दक्षिणा बीत मेगु छुं दु ला मखु, तर गुरुयात चाहिँ गु ग्वाहालि यानातःगु उकिया हिसाबं बीमाः धकाः चाहिँ व झ्वलय् चाहिँ च्वनाच्वं। काचाक्क चाहिँ मार्पा गुरुं नं व लाइनय् च्वनाच्वं ला मखंनि। अले मार्पा गुरुं चाहिँ अन थकालिंनिसें फुक्कसित चाहिँ न्हाय्‌पनय् चक्रसंवर वज्रवाराही चाहिँ अभिषेक न्यंकाः कलश लःहाः यानाबीत निम्ह, स्वम्ह, प्यम्ह वंबलय् व झ्वलय् अभिषेक कायेत लाइन च्वनाच्वंम्ह व थ्वपागा मिलारेपायात खंकल। खंकल, हँ जादुगर, छन्त अभिषेक कायेत चाहिँ जिं वा धकाः धयागु ला? छु याये, छु याये का, आः हानं गुरुं ब्वःबिन। व अभिषेक काये वःसा गुरुयात दक्षिणा छता यायेमाः। छं दक्षिणा ज्वनाः वयागु दु ला? मरु। अले दक्षिणा हे मदय्‌क जिगु चाहिँ तःधंगु विद्या कायेत चाहिँ छ झ्वलय् च्वं वयागु मखु ला? जिं वा धकाः धयागु नं मखु, हँ? का, चिला वने कि मवने धकाः चाहिँ तसकं हकल। थ्वपागाया चाहिँ छु याये, छु याये, गुरुमांनं धयाः चाहिँ झ्वलय् च्वन। गुरु, छु धायेधुन छं? जिं छपिनि काय्‌या लागि अपाय्‌धं अपाय्‌धं चाहिँ मेहनत याना, चा ल्हिया, ल्वहंचा ल्हिया, अपाय्‌गु छेँ दय्‌का छपिन्सं पिके बिल। गुरुयात चाहिँ उलिमछि यानु, छपिन्त यानु हे गुरु दक्षिणा जुल नि। छु धया छं? हँ? जाब चाहिँ उलि चाहिँ चा ल्हये हयाः, उलि ल्वहं भतिचा ल्हये हयाः, चा न्हायाः प्याच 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 भतिचा मिले याः। ओहो, का छंगु लागि चाहिँ तःधंगु ज्या जुल का, मखु ला? जि चाहिँ अन ज्यानया पर्वाह मयासें थन तिब्बतंनिसें भारतया अन नालन्दाय् थ्यंक वनाः थःगु सर्वस्व हे मियाः पानाः उगु लँ फुक्क चाहिँ गुरुयात दक्षिणा चायाः, दक्षिणा छायाः, अय् चाहिँ अनंनिसें चाहिँ उलिमछि यातयु चाहिँ अय् ग्रन्थ, उकिया मूल्य छं पुइ फुल ला? का, दनावंके मवं नि। छाय् झोलय् चाहिँ त्वःताः दनावंके मवं नि धकाः चाहिँ धाल। छु याये, छु याये? अथें चाहिँ च्वनाच्वन लामा गुरुया चाहिँ तसकं चाहिँ न्ह्यःने तं म्वाःम्ह थें चाहिँ वयाः झोलय् च्वनाच्वंम्ह थोपागायात न्यतलय् च्यारा च्यारां स्वकः चाहिँ च्यारा च्यारां दाल। ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। अझ चाहिँ वया चाहिँ झोलय् चाहिँ सँ पुयाः यंकाः व चाहिँ अभिषेक बियाच्वंगु क्वथां चाहिँ सात्तु सलाः यंकाः चाहिँ अन क्वथां चाहिँ घ्वाक्क घ्वानाः चाहिँ पितिना छ्वल। ह्वाँय् ह्वाँय् ख्वल थोपागा, ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः चाहिँ अन बिरह यानाः इला चाहिँ छु याये छु याये चाहिँ जुल। गुरुया चाहिँ जहान, मार्पा गुरुया जहान हरे। मचायात चाहिँ जिं धयाः चाहिँ सान्त्वना बियाः तयां नं थ्व लामा गुरुं नं हरे गय् जक थ्व। छु याये, हरे मचायात चाहिँ उलिमछि दुःख सीके धुंकल। आः थौं अभिषेकया चाहिँ सकलें काःगु दु धकाः बीके बियाः नं चाहिँ का सँ पुयाः दायाः चाहिँ पितिना हल का गुरुमांया नं नुगः मछिं। ह्वाँय् ह्वाँय् थोपागा ख्वयाः चाहिँ थःगु क्वथाय् दुहां वन। अरे, जितः चाहिँ थ्व छु जू थ्व? थ्व मार्पा गुरु सःम्ह ला सःम्ह हे खः। थ्व चाहिँ जन्मय् चाहिँ वसपोलपाखें चाहिँ जिं माःगु विद्या काये फइ मखु। ह्वाँय् ह्वाँय् चाहिँ ख्वयाः छु याये, छु याये, छु याये। आत्महत्या यानाः सिना हे वने ला धकाः नं बिचाः तल वया। आः वइत माःगु चाहिँ तइगु, पाप यानाः चाहिँ तइगु, पाप चाहिँ न्हंके फइ मखु। अथे चाहिँ कारणय् आः छु याये वला, ह्वाँय् ह्वाँय् चाहिँ क्वथाय् दुने ख्वयाच्वन। सुतुक्क व ख्वयाच्वंगु क्वथाय् गुरुमां मार्पा गुरुया जहान तिसक दुहां। बाबु म्वाःल, ख्वये मते नि जादुगर, ख्वये मते। व गुरु गय् जिं धाये मफु बा, उयो चाहिँ स्वभाव ला चाहिँ जिं सिये मस्यू, सिक्क हे कर। आः जितः चाहिँ न्हापा चाहिँ धाःबलय् भारतय् फुक्कसित हित जुयो, कल्याण जुयो, सकसित उपकार जुयो, अयो ग्रन्थ मुंका हयो धकाः चाहिँ धाः। आः व ल्याखं ला सुं वयाः खिचा छम्ह जक चाहिँ अथे वंसां उइत हे कनेमाः। आः छन्त छाय् मकं, छाय् मकं चाहिँ जिं धाये मफुत। अय्सां म्वाःल बाबु जादुगर खला, छं लामा खनाः चाहिँ तं चाये मते नि। गुरुमां जि तं मचाइ का म्वाःल। लिपा चाहिँ छन्हु अवश्य बी, छन्हु अवश्य बी धकाः चाहिँ धाल। अले कन्हय् खुन्हु चाहिँ छुं नं मधाः मार्पा गुरु खला नापलाः वल। नापलाः वल चाहिँ अन थोपागायात नापलाः वल। वयाः चाहिँ स्व जादुगर का, आः मेगु मखु खला। आः छं आम प्यकुं मकुं लाः चाहिँ छेँ दय्काच्वन। खुगू न्हय्गू तल्ला वन। आः खः ग्वयाः चाहिँ थाहां वनेमाः। आः खः ग्वयाः थाहां वनेत चाहिँ छन्त आः थथें थाकुसा व स्वत, बाकिया चाहिँ ज्या आसे लिपा या। आःयात चाहिँ छं छु या ले धकाः चाहिँ धाःबलय् उया नापंसा थुलि थापक जिं चिं नं तयाबी। 12गः पिल्लर उठे यायेगु थां। 12गः पिल्लर उठे यानाः चाहिँ छगू चाहिँ पुजा क्वथा तःधं दय्केगु का। अले चाहिँ व तःधं दय्केगु बांलाक दय्केमाः का। आः चाहिँ च्वय् स्वत सिमधःसा सिमधःगु का। 12गः थां तयाः तःधं चाहिँ छगू जमय् जुइक चाहिँ पुजा क्वथा छगू दय्कि। व सिधल धाःसा म्हिगः जिं बी थें खः नं इमित बी थें का। छन्त चाहिँ बीगु जुल धकाः चाहिँ धाल। हानं छकः चाहिँ थोपागां गुरुया चाहिँ आज्ञा शिरोपरि यानाः धारण यानाः आः ला चाहिँ बीगु जुइ। खला खइ, गुरु चाहिँ थन थ्यंक वयाः धयाबीत धकाः च्वय् चाहिँ बाकि दनिगु चाहिँ स्वतयात न्हय्त चाहिँ जुइ धुंकल, स्वतयात अथें तयाः हानं चाहिँ पुजा क्वथा चाहिँ दय्केत हानं चाहिँ जग मू वन। जग मुल, जग तयाः यंकल, पिल्लर उठे यात। उठे यानाच्वन, पुरा ला सिमधः नि, छता जक याःसा गाः तःधंयात। ठ्याक्कै अन थाय् लाक हानं चाहिँ मेथाय् पुचःपिं छुरुतङ बङ धकाः चाहिँ धइम्ह चाहिँ छम्ह मेम्ह चाहिँ मनू, व सहित चाहिँ उयो पुचःत मुंकाः मार्पा गुरुयात गुह्य समाज धयो चाहिँ अति हे चाहिँ गुह्ययो अभिषेक देखा बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ अनुरोध यानाः इपिं छपुचः चाहिँ थ्यंकः वल। गुरुमांनं सिल। ठ्याक्कै का, उखुन्हु चाहिँ थय् हे चाहिँ अभिषेक ब्यूबलय् चाहिँ थ्व थोपागा जादुगरयात चाहिँ दायाः पितिना हःगु, दक्षिणा, गुरु दक्षिणा बियु छुं हे मरु धयाः थ्व पालि न्ह्याथें यानासां मेथें यानासां उइत काय्‌केमाः। उइत माःगु विद्या थ्व धकाः चाहिँ ठ्याक्कै चाहिँ मचायाथाय् वनाः, बाबु जादुगर, आः हानं कन्हय् गुह्य समाज धइगु नं अथे हे खः, तसकं चाहिँ तःधंगु अभिषेक खः, उकिं अभिषेक चाहिँ छिमि गुरुं बीत्यंगु दु। अन च्वंपिं मेपिं छथ्वः चाहिँ थ्व काः वःगु दु ला। आः उखुन्हु चाहिँ छन्त बीगुलिं गुरु दक्षिणा बियु छंके चाहिँ छु दु? मरुगुलिं यानाः चाहिँ छन्त दाल। आः अथे मखु, कन्हय् नं छं अथे हे झोलय् च्वनाः का ना, गुरु दक्षिणा बीत धन्दा काये म्वाः ना धकाः घ्यः चाहिँ छगू ग्वारा, अले चाहिँ घ्यः छगू ग्वारा, सिजःया चाहिँ थपाय्‌गु पात्र चाहिँ जाःगु चाहिँ थल हला, व छगू, अले हानं चाहिँ तसकं बांलाःगु रेशमया भुवाया कापः का। गुरुं चाहिँ गुरु दक्षिणा ग्व धकाः चाहिँ न्यन धाःसा खः न, थ्व क्यँ अवश्य छन्त बी धकाः चाहिँ। हानं गुरुमांया चाहिँ करुणा कन्हय् खुन्हु अन गुह्य समाज धइगु चाहिँ मन्दः दय्‌कल हं। मन्दःयात विधिवत रूपं चाहिँ मार्पा गुरुं पुजा यात, अले झ्वलक चाहिँ इपिं अनुरोध याःपिं इमित चाहिँ जपमाः ज्वनाः चाहिँ कलश लः हाः यानाः चाहिँ गुह्य समाजया अभिषेक बिल। अले उखुन्हु थें तुं थोपागा चाहिँ लाइनय् चाहिँ च्वनाच्वन, लाइनय् चाहिँ च्वनाच्वन। ठ्याक्कै चाहिँ लाइनय् चाहिँ च्वनाच्वंम्हय्‌सित मार्पा गुरुं खंकल, खंकाः उखुन्हु थें तुं, अ थोपागा, छन्त चाहिँ थ्व गुह्य समाज अभिषेक कायेत चाहिँ जिं धयागु हे मरु। छ उखुन्हु थें चाहिँ लाइन च्वन, लाइन चाहिँ झोलय् च्वंवल। उखुन्हु तिनि ब्वःबिउ चाहिँ छं मगाःनि। व गुरु दक्षिणा चाहिँ छु दु छं धकाः चाहिँ धाल। गुरु दक्षिणा अले गुरुमांनं चाहिँ बियातःगु घ्यः छपः, कापः चाहिँ थपाय्‌गु बांलाःगु कापः छकू, सिजःया थल छकू। स्वये छु? हँ? थ्व ला चाहिँ जि उखुन्हु च्वंपिं शिष्यपिन्सं बियावंगु आम। जिं मस्यू ला आम ज्यू हे धकाः। इमिसं हे बियावंगु चाहिँ घ्यः हे खः, इमिसं हे बियावंगु चाहिँ कापः खः, इमिसं बियावंगु ज्यू लगे जुइ धुंकू। हानं व चाहिँ अथे कयाः चाहिँ छं बियु ला? का छंके मेगु दु कि मरु? गुरु मरु। का मरुसा म्वाःल हुँ। आम लाइनं चाहिँ दनावँ। मचाया छु याये छु याये ला, अले मेपिं झोलय् च्वनाच्वंपिन्सं नं चाहिँ छु याये छु याये ला, आः उइत चाहिँ दाये थें सने धुंकल। इपिं नं चाहिँ ग्याकाः चाहिँ, अब चाहिँ गुरु मार्पा कडम्ह धकाः चाहिँ स्यू, इथाय् न्ह्यःने चाहिँ छुं धाये मफुत सुंक च्वना। का यक्व नं हुँ धकाः रे, अझै अथे जुयाच्वन नि। धायेमाल ला छन्त धकाः चाहिँ धाल। लामा गुरु चाहिँ तं पिकयाः हानं उखुन्हु थें चाहिँ दनाः वयाः मचायात चाहिँ व लाइन च्वनाः चाहिँ च्वंथाय् थोपागायात ल्वाकं स्वथु प्यथु भुगु भुगु चाहिँ थ्वात। भुगु भुगु थ्वात, हानं चाहिँ गःतां ज्वनाः वनाः हुंक सालाः क्वथां चाहिँ पिने। क्वथां पिने चाहिँ उइत क्वक्व तिनाः यंकाः चाहिँ अन चाहिँ छ्वयाबिल। पिहां वल हानं थुरु थुरु खुयाः, हे जिगु जिन्दगी, थ्व छु जू? थ्व हे जमिनय् धस्यः जुयावनी, जि सिनावनी ला? मखु, क्वथाय् दुने याकःचा दुहां वन हुरु हुरु खुयाः। मखु, गथे जुयाः चाहिँ जितः थ्व चाहिँ मार्पा गुरुं दया तयाबी मयाः। वसपोलया उखुन्हु नां जक लुमंके मात्रं, जिं खने मात्रं जितः गय् आनन्द अनुभूति जू। थ्व चाहिँ गुरुया, मार्पा गुरुया छप्ति हे दया मरु ला? उलिमछि चाहिँ यानाबी धुन। अय् चाहिँ मतिइ चाहिँ मनय् खँ ल्हात। खः ला खइ, जि अत्यन्त हे चाहिँ जिं तःधंगु पाप याना। ककय् चाहिँ 35 जना परिवारपिन्त मारनं स्याना। उलिमछि वा वय्काः चाहिँ वा प्वँ गाय्काः चाहिँ बाली नष्ट याना। हानं थ्व हे मार्पा गुरु वसपोलया कारणय् चाहिँ निथाय् चाहिँ हानं वा वय्काः बाली तहस नहस यानाबिया, फुक्क हे बाली स्यंकाबिया। मनूत ल्वाका, गुलि मनूया ज्यान वन। पक्का हे व पाप कर्म यानाः जितः चाहिँ गुरुपाखें विद्या काये मखंगु खइ। अवश्य हे खइ। अथे जुयाः चाहिँ व हे पापया कर्म चाहिँ जिगु चित्तय् थानाच्वंगुलिं यानाः मार्पा गुरुं चाहिँ जिके चित्तय् दुगु कमजोरीत खंकाबिया जुइ। अथे जुयाः खइ। आः छु याये? आसे, आः जिं स्वये। यदि थुगु जन्मय् चाहिँ मार्पा गुरुपाखें जिं शिक्षा काये मफुन धाःसा जिं नरकय् वनेमाली। यदि अथे जुइगु वातावरण वल धाःसा जिं मेमेगु गुरु नापलाये। ला वसपोल ला चाहिँ तसकं हे सःम्ह जुल, वसपोलं थें ला फइ हे मखु। अय्सां नं मेपिं नं सय्कातःपिं दइ, दि उथाय् वनी धकाः चाहिँ क्वथाय् दुने ख्वयाच्वन। अले लिपा चाहिँ आः व चाहिँ गुह्य समाजया प्रसादया अभिषेक, अयो चाहिँ उकेयो चाहिँ सिरल ज्या, अले अन गणचक्र पुजा चाहिँ व चाहिँ देखायो चाहिँ प्रसाद चाहिँ ज्वनाः गुरुमां चाहिँ दुहां वल। गुरुमांनं उइथाय् न्ह्यःने च्वनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। छु याये बाबु, खला लामा गुरु अथे हे खः। म्वाःल, अय्‌सां नं छं तं चाये मते, छन्हु अवश्य चाहिँ छंगु चाहिँ दिं गथे मवइ। छं आः तक चाहिँ जिं स्यू, थ्व चाहिँ लामा गुरुया चाहिँ उलिमछि शिष्य वने धुंकल। छं थें बांलाक चाहिँ सेवा याः मेपिन्सं, शिष्यपिन्सं खं हे मखना। छंगु थें त्याग चित्त खं हे मखना। छंगु थें पुरुषार्थ खं हे मखना। छंगु थें आँट बल खं हे मखना। मेपिं ला निता स्वता ज्या वःबलय् चाहिँ म्हाल धकाः बिस्युं वंपिं दु। छं अप्पाय्‌धं, अप्पाय्‌धं चाहिँ अप्पाय्‌धं निभालय् उलिमछि ल्वहं कुबिया, चा कुबिया ज्या याः धइगु ला मयः। पक्का चाहिँ लामा व चाहिँ गुरुया चाहिँ छप्रति दया ला दये दु। आः छाय् मबिल धकाः मस्यू, छं चाहिँ धैर्य या, व खनाः तं चाये मते धकाः गुरुमांनं आश्वासन बियावन। अले चाहिँ वया चाहिँ ज्या आः छु याये होला? आः मेगु चाहिँ निकः चाहिँ वया चाहिँ छुटे जुइ धुंकल देखयु। आः का म्वाय्‌से आः चाहिँ न्ह्याःसां आः लामा गुरुया आज्ञा खः, तःधं छगू चाहिँ दय्‌के धाःगु खः, तःधं छगू पूवंके, तःधं चाहिँ छगू पूवंकाः नं जितः चाहिँ मबिल धाःसा मेम्ह गुरुथाय् वने धकाः चाहिँ अथे यानाः बिचाः यात। अथे यानाः चाहिँ बिचाः यात। उयो चाहिँ जनफातय् घाः घाः ला न्हि दायावल। न्हि दायावःथाय् चाहिँ हि नं पिहां वल। तसकं चाहिँ उइत ला चाहिँ छु याये छु याये। अले चाहिँ गुरुमांयात चाहिँ नापलानाः, भो गुरुमां, छु याये स्व, आः ज्या ला सिमधःनि, तःधं दय्‌काबी, तःधं दय्‌काबी धुंकाः ला चाहिँ जितः उपदेश ला बी धयाबीत गुरुं। जि चाहिँ ल्हातय् नं चाहिँ फ्वं फ्वं गानावल, न्हि दायावल, पीप दायावल, ल्हातय् चाहिँ जमय्, थ्व चाहिँ जमय् जुइ जुल। अथे जुयाः निंतिं गुरुमां, थ्व चाहिँ घाः जुइकाच्वन धकाः चाहिँ छःपिन्सं गुरुत छकः निवेदन यानाः बिज्याये ला धकाः चाहिँ धाःबलय्, का का, जिं धयाबी, स्व का, खः का, स्व, हरे का। न्हि दायाच्वने धुंकल चाहिँ थज्याःगुलिं का, हानं चाहिँ ज्या मदिक्क याकाच्वने तिनि का, छं गथे यानाः ज्या याःगु का, जिं धयाबी से धकाः चाहिँ धयाः गुरुमां चाहिँ गुरुथाय् वनाः गुरुइत चाहिँ वन्दना। गुरु, छःपिन्सं गय् स्व, गय् जक चाहिँ अथे चाहिँ दुःख चाहिँ बियो धइगु का मचाइत। गंसि जुजुं जुजुं वने धुन, वने धुंकल। ल्हातुति चाहिँ स्व चसिचा चसिचा जुयाः वने धुंकल। हिया हि चाहिँ मुनाच्वंगु चाहिँ पीपया चाहिँ स्वंगू प्यंगू ला चाहिँ जनफातय् घाः जुयाः पिहां वयाच्वंगु दु, ल्हातय् घाः, तुतिइ घाः। थज्याःगु दुःख धइगु ला चाहिँ गडासलत चाहिँ गय् चाहिँ गय् माःपिं इमिसं हे चाहिँ इमित चाहिँ दुःख स्यू ला, अले मस्यू थें च्वं। गय् छःपिं गुरु गय् चाहिँ उलिमछिसित करुणा तयाः अपाय्‌धं अपाय्‌धं पुजा यानाच्वंम्ह मेपिन्सं चाहिँ स्यूसा छःपिन्त चाहिँ गुलि बेइज्जत हो। अय् चाहिँ कल्याणकारक करुणा तयाः चाहिँ ज्या याये माःम्ह गुरुं म्वाःमदय्‌क चाहिँ छेँ दय्‌काः पीकाः, छेँ दय्‌काः पीकाः मचाइत दुःख सियाच्वन धकाः चाहिँ धाल धाःसा गुलि चाहिँ झीत चाहिँ मछालापुसे च्वं। अय् नं ज्या याये होला। याकनं चाहिँ उपदेश बिया बिज्याहुँ। अय् चाहिँ उलिमछि दये धुंकल धकाः चाहिँ व चाहिँ गुरुमांनं चाहिँ गुरुथाय् न्ह्यःने बिन्ति यात। अले चाहिँ मार्पा गुरुं, जिं उपदेश उइत मबी धकाः धये मदया। आसिला, स्वत पू मवःनि। 10गू तल्ला ला या, जिं उपदेश बी धकाः धयागु दु। ग्व, वं चाहिँ स्वत चाहिँ पूरा याः। आः व स्वत पूरा मयाःसां नं चाहिँ व सियां चाहिँ तःखः अन तःधं दय्‌के धुंकल, 12 12 थां तयाः। का, अय् चाहिँ घाः जुयाच्वंम्हय्‌सिनं चाहिँ ज्या मदी, चा न्हाइ, लः हइ, ला ल्वहं लँय् हयाः अथे यानाच्वंगु दु। व सियां बांलाक ला चाहिँ ज्या याये धुंकल। गुलि घाः चाहिँ अय् चाहिँ जनफातय् अय् चाहिँ जुइक घाः हे घाः अय् चाहिँ जुल। का का, जिथाय् छकः ब्वनाइ, सय् अय् घाः छकः स्वये स्वये का, कन्हय् जिथाय् ब्वनाइ धकाः चाहिँ धाल। हानं चाहिँ गुरुमां लिहां वयाः थ्वपागा जिं चाहिँ गुरुइत निवेदन याये धुन, बिन्ति याये धुन। आः छन्त चाहिँ छकः गुरुइथाय् नापलाके ब्वना हिँ धाल। आः ला बी थें च्वं धकाः चाहिँ धाल। आः बियो, उपदेश बियो जूसा ला ठीक जू गुरुमां, आः हानं चाहिँ जितः सःताः ब्वने तुं बियो, अय् हे जूसा ला गुरुमां थ्व ला मजिल। जि ला मेम्ह गुरुथाय् वने। म्वाल म्वाल आसिनि, कन्हय् छकः नापलाये धाःगु दु। ठ्याक्क चाहिँ गुरुथाय् चाहिँ कन्हय् मार्पा गुरुथाय् गुरुमांनं सःताः ब्वना यंकल। ब्वना यंकाः चाहिँ मार्पा गुरुं, सय् जादुगर, छु छं घाः जुयावल धइगु ला? न्हि दायावल धइगु ला? सय् सय् छंगु घाः छकः। थय्‌क चाहिँ लं त्वःताः चाहिँ जनफातय् घाः क्यन। थय्‌क चाहिँ छकः स्वः थें यात। जिमि गुरु नरोपाद, वं चाहिँ उइ गुरु तिलोपादके थ्व चाहिँ अभिषेक अयो काःबलय् आम ला छु, 12गू चिचिधंगु, 12गू चिचिधंगु तःधंगु 12गू 24गू परीक्षा काः नरोपाद धइम्हय्‌सित, जिमि गुरुयात। काचाक्क विद्या ब्यू ला वं, मि गालय् क्वफाउ दु, जिमि नरोपाद गुरुयात। मि गालय् क्वफात, पहाड भिरं क्वफात, ल्हातय् चाहिँ पंयु चाहिँ कीया की चाहिँ तानाबिल। अन चाहिँ राजकुमारयात चाहिँ ल्हाः ज्वनाः चाहिँ साला हिंडका रे अयो ज्या अरय्‌त साला सावंबलय् अन च्वंपिं चाहिँ सिपाइँतय्‌सं भालां कि भालां सुल। अयो अन उयो खँय् ला चाहिँ छंगु ला आम छुं जक हे मखु का, छुं जक हे मखु का। अयो दुःख सिया काः जिमि गुरुं। जिं नं चाहिँ ज्यानय् माया मारय् यानाः चाहिँ अनंनिसें थनंनिसें इन्डिया थ्यंक वना। अयो दुःख सिया हयातयो। छंगु ला आम चाहिँ छुं नं छु का, का, म्वाःल घाः जूसा चाहिँ छं चाहिँ ना चीत का, थ्व चाहिँ ब्यान्डेज का, का चाहिँ लंयो चाहिँ पति थें बलाद का, थ्व चाहिँ च्यु। चिना चाहिँ जूसां चाहिँ न्ह्याःसां अन चाहिँ तर पूवंके। अले जिं बिचाः याये। गुरु, आम पति चाहिँ चिना घाः लाइगु ला मखु। घाः लाइ मखुसां नं चाहिँ छं ज्या यायेबलय् धू दुहां वनी मखुत, किचा दुहां वनी मखुत, घाः पाके जुइ मखुत धइथें या। ह्यास या ला, थ्वपाखे उपदेश बी ला धकाः यो चाहिँ आश झन चाहिँ ब्वःबियाः तुं वन। का नरोपादं चाहिँ थथे यावं उलिमछि चाहिँ यावलि ला छं याव छुं हे मखुनि धकाः चाहिँ धयावन तिनि। अय्‌सां नं गुरु ब्यू चाहिँ पति चाहिँ थःयो चाहिँ जनफातय् चाहिँ अथे चितं, अथे चिल, ल्हातय् नं चिल, तुतिइ नं चिल। आः जनफातय् उइ ल्वहं दिके मजिल। ला, उइत न्हिदाः चाहिँ घात दनि, न्हि स्वःस्वः वयाच्वंगु दु, हि स्वःस्वः वयाच्वंगु दु। जनफातय् ल्वहं दिके मफुबलय् न्ह्यःने चाहिँ ल्हाः निपां ज्वनाः प्वाथय् न्याकाः चाहिँ ल्वहं लयाः चाहिँ बाकियो चाहिँ तःधंयो ज्या बिस्तार बिस्तारं चाहिँ यानाच्वन। यानाच्वन। अले गुरुया चाहिँ आः उलिमछि चाहिँ घाः जुइ धुंकूम्ह, न्हिदाः पति घाः दुम्ह, अयो तुति स्याउ दु, ल्हाः चाहिँ सुके जुइ धुंकल, तुति सुके जुइ धुंकल। आः वं म्हिगः ब्यू चाहिँ पति चिनाः वं ज्या याउ खः ला मखु ला धकाः चाहिँ हानं मार्पा गुरुया तिसक स्वः वंबलय् ज्या यानाच्वन। हला, थःम्हं ब्यू पति नं चिनातल, न्ह्यःने चाहिँ प्वाथय् पाखे ल्वहं चाहिँ थन न्याकाः प्वाथं न्याकाः चाहिँ ल्वहं ल्ह्याय्‌च्वन, चा ल्ह्याय्‌च्वन, लः ल्ह्याय्‌च्वन, हानं चाहिँ चा न्हयाच्वन। अले अन थाय् स्वया, लामा गुरुं इत धाः मखु, तापानंनिसें स्वया। जिं धाःथें फुक्क चाहिँ ज्या याःम्ह आज्ञाकारी। जिं धइथें चाहिँ दुम्ह शिष्य खः का थ्व। उलिमछि शिष्य थ्वथें जाःम्ह चाहिँ मेहनतम्ह, लगनशीलम्ह मेपिं चाहिँ शिष्य मरु अवश्य धकाः लामा गुरुं मतिइ तयाः सुरुक्कं तुं चाहिँ स्वयाः वं मखंक लिहां वल। अले अनं लिपा चाहिँ आः घाः जुइकं जुइकं ज्या याः, न्हिदाः घाः जुइकं नं ज्या याः, घाः पाके जुयावल, स्वः स्वः वल, हि चाहिँ घाः घाः चाहिँ जुयावल, बिरामी नं जुल। गुरुमांथाय् चाहिँ वन। भो गुरुमां, ल्हाः तसकं स्यात, जनफाः तसकं स्यात। सने हे मफुथें च्वन, बिरामी नं चाहिँ जुल, ज्वर नं वः। अथे जुयाः चाहिँ जितः प्यन्हु न्यान्हु आसे धकाः चाहिँ छकः धयाबिज्याहुँ, प्यन्हु न्यान्हु ला आराम काये माली थें च्वं। ए का का, जिं धयाबी, छं धन्दा हे काये म्वाः धकाः चाहिँ मार्पा गुरुथाय् वना। स्व, जादुगर चाहिँ अयो चाहिँ जुइ धुंकल, छं ज्या अझ चाहिँ मत्वःतूगु, उइले चाहिँ न्यान्हु खुन्हु आराम काये माः थें चाहिँ च्वं, थरथर जुल। का, आराम काये माःसा वइ, आराम का, छु याये माःगु चाहिँ या, न्ह्याःसां चाहिँ जिगु त व ज्या पू मवंकत उइत चाहिँ विद्या वइ मखुनि का, अथे धयाब्यु धकाः चाहिँ धाल। अले प्यन्हु न्यान्हु चाहिँ छेँय् च्वनाः चाहिँ ज्या मयासें आराम काल। अले गुरुमांनं तसकं उइत हेरचाह याः हं, तसकं सेवा याः हं, क्वाःलाः नं दाय्‌का हइ, नके त्वके नं चाहिँ बांलाक चाहिँ स्वइ हं गुरुमांनं तसकं। अथे यां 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 ठ्याक्क घाः नं चाहिँ लनावल। हला, सञ्च नं जुयावल, ज्वर नं चाहिँ तनावन। अले अनं लिपा चाहिँ गुरुमांया, थ्वपागा, आः ग्व लामा गुरु ला जिं नं विश्वास मवन। ला, जिं नं चाहिँ विश्वास मवन। छन्त चाहिँ थ्व सिधय्‌का, आम तर दनि सिधय्‌का, व दय्‌क सिधय्‌का अन तुं हानं छन्त उपदेश बी ला मबी ला, न्हापा थें तुं हानं छेँ पिकी ला। उकिं आसे झी निम्ह चाहिँ छगू नाटक याये हुनि। नाटक यानाः जिं छंके विद्या कया। गकथं गुरुमां? का आसे। छं न्हापा ज्वनावयागु किताब नं का, हला। अले चाहिँ आम चाहिँ चप्पचुं छपः नं चाहिँ वनाः छंगु फुक्क सामान ज्वनाः लामा गुरु चाहिँ खंक खंक जिथाय् न्ह्यःने पिहां वं थें चाहिँ छकः याना हुँ धकाः चाहिँ धाल। का सा का गुरुमां धकाः चाहिँ थियाः गुरुमांया चाहिँ अनुसार चिच्चरं नाटक थें यात। अले व अनुसार वं चाहिँ न्हापाया चाहिँ थःम्हं ज्वनावःगु चाहिँ किताबत, निता स्वता चाहिँ सामानत, अले चप्पचुं दुगु चाहिँ परि झोला छगू ज्वनाः मार्पा गुरुं खंक खंक अन चाहिँ गुरुमांथाय् न्ह्यःने पिहां वन। अले गुरुमां नं चाहिँ ठ्याक्क स्वयाः, "बाबु, जादुगर, अथे वने म्वाः रे म्वाः," गुरुथाय् न्ह्यःने वइ धयाच्वं, नाटक याःगु जुल नि। "पिहां वने म्वाः रे, जिं छन्त चाहिँ गुरुपाखें चाहिँ उपदेश बीके बी, जिं गुरुयात धयाबी" धकाः चाहिँ धयाः चाहिँ धन वं चाहिँ पलाः मदी, सुरु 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 वनाच्वन। अले व खनाः चाहिँ मार्पा गुरुं, "गन वं व? गन वं? छाय् वं?" धकाः चाहिँ कलाःम्हय्‌सिके न्यन। "आः छःपिन्सं चाहिँ अय् चाहिँ उलिमछि उलिमछि चाहिँ दुःख बिल। वांसां वांसां चाहिँ अय् चाहिँ सुन्नाय् मयाकू गधात थें चाहिँ यात, सलत थें यात, शत्रु थें जाःगु व्यवहार यात। अपाय्‌चं चाहिँ थः झ्याउ पूवंकलं हे मेपिन्त चाहिँ याउँक याउँक चाहिँ अभिषेक बियाछ्वत, देखा बियाछ्वत। आः व झोलय् लाइनय् तयाः चाहिँ गुरु दक्षिणा मब्यू धकाः चाहिँ अय् अन बेइज्जती जुइक चाहिँ संपुयाः साला हल। भुइँनि अन चाहिँ जमिनय् बँ स्वात, क्वकुतिनाः पिथे छ्वल, ल्वाकम्हं ल्वाकम्हं च्वात। अथे यासेंलि च्वनी ला? आः वइ चाहिँ थन गुरुयाथाय् चाहिँ जि तसकं पाप याना वयागु जुयाः पाप न्हंकेत धकाः विद्या काः वयागु। उलिमछि ज्या यानाः नं चाहिँ जितः चाहिँ गुरुं छुं हे मब्यू। अथे जुयाः चाहिँ मेम्ह गुरुथाय् वनेत्यल धकाः वंगु का व। आः तिनि छि याउँसे वने जुइ का धकाः चाहिँ धाल। धाःबलय्, "ए, अथे ला? जितः त्वःताः वं ला?" धकाः चाहिँ धयाः हानं मार्पा गुरु पिहां वन, आपालं मथ्यंनि। थय्‌क चाहिँ सुल, "का थन वा" धकाः चाहिँ धाल। स्वया स्वया आः गुरुं छु धाइ ला? आः गुरुमां नं तय्‌थें नाटक ला याये धुन, तिसक न्ह्यःने वया, न्ह्यःने वया। "छं जितः नापलाः वइबलय् सुरुइ जिगु पाप न्हंकेत चाहिँ गुरु उपदेश बिया बिज्याहुँ। जिगु शरीर नं छःपिन्त छायागु जुल, जिगु चित्त नं छःपिन्त छायागु जुल, जिगु वचन नं कति काय, काय वाक चित्तय् गुरुयात छायागु धकाः चाहिँ धयागु मखु ला छं?" "खः गुरु।" "छंगु शरीर, वचन, चित्तय् जितः छासेंलि छ ला चाहिँ जिम्ह हे जुल। जिं छन्त चाहिँ टुक्रा टुक्रा चाहिँ पाले नं दु, पाले नं जिल। छं जितः चाहिँ फुक्कं म्ह छम्ह छाये धुंकुसेंलि, हँ? अझ चाहिँ जिके मन्यंसे का जितः तुं छुं पाः यानाः विद्या मब्यू धकाः चाहिँ जि मेम्ह गुरु माः वनेगु धकाः वं। सुयागु आम चाहिँ छु छुं ज्वनाः वनेगु आम? कहीं धकाः चाहिँ धयाः अन चाहिँ उइक चाहिँ क्वखानातःगु चाहिँ छु छुं नं लाना काल। हानं ल्वाकम्हं स्वथप्यत नं चाहिँ अन थाय् च्वात। च्वाःबलय् चाहिँ व थ्वपागा बँय् चाहिँ जुं वन हं। अले हानं चाहिँ उके च्वंगु चाहिँ छु छुंया चाहिँ व झोला चाहिँ लाका कयाः दुने यंकल। थ्वपागाया ला चाहिँ म्हुतुया तज्याइ थें च्वन। हरे का। गुरुमां व चाहिँ थ्व नाटक चाहिँ म्हिताः नं चाहिँ थ्यू जुल। गुरुमां नं चाहिँ करुणा तयाः हे याःगु खः। छु याये वा चाहिँ जिगु चाहिँ ख्वयेगु बाहेक चाहिँ छुं हे मरु धकाः चाहिँ धाल। अले थःगु क्वथाय् च्वनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः कपालय् दायाः धिक्कार धिक्कार, जिगु जन्म चाहिँ थुगु जन्मय् चाहिँ जि नरकय् वनेगु पक्का धकाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन। साँझ पखय् चाहिँ गुरुमां दुहां वयाः चाहिँ उइथाय् न्ह्यःने ख्वया। छु याये बाबु जादुगर खला, आः चाहिँ ज्यूसा उपाय यानाः चाहिँ नाटक थें याना धकाः चाहिँ गुरुपाखें चाहिँ करुणा काये धकाः चाहिँ सनु गय् छिमि गुरुं नं छुं धइथें जक हे मरु, मरु। का म्वाल बाबु जादुगर, छं चाहिँ छन्त धन्दा काये मते। लामा गुरुलिसे चाहिँ आः चाहिँ जि चाहिँ 25 दँ हने धुन। छगू निगू चाहिँ इलय् चाहिँ जितः नं स्यनाब्यु छगू निगू विद्या दु। अथे जुयाः चाहिँ का छिमि गुरुं स्यना मब्यूसां छता निता जिं स्यनाबी नि धकाः चाहिँ लामा गुरुपाखें चाहिँ थःम्हं सय्‌कातःगु व चाहिँ गुरुया चाहिँ कलाःम्हय्‌सिनं वज्रवाराही धइगु चाहिँ द्यःया चाहिँ भावना यायेगु। अभिषेक ला पूरा मखु ला, भावना यायेगु छगू स्यनाबिल। अले मेगु चित्त चाहिँ चिधंगु छगू बलिपुजा छगू नं स्यनाबिल। अले चाहिँ उकिं पाखें थ्वपागायात लाभ जू हं। लाभ जू हं। उकिं छु धाःसा अति हे तःधंगु शक्ति दुने चित्तय्, तसकं तःधंगु शक्ति, मनोबल, मनय् पुरुषार्थ वः हं। अले वः याना, हे गुरुया चाहिँ जहान जूलिं यानाः चाहिँ अय् विद्या नं चाहिँ दइगु खनी का धकाः चाहिँ सीकाः धन्य धन्य धकाः गुरुमांप्रति चाहिँ कृतज्ञता जनय् याना। अले व उकिया कारणं यानाः उइत चाहिँ मनय् भतिचा आँट वल, हिम्मत वल। अले वं नं चाहिँ थोपागां चाहिँ गुरुमांप्रति कृतज्ञता जनया, जितः करुणा तःम्ह, सान्त्वना चाहिँ बियातःम्ह, जितः नकेपुनि यानातःम्ह धकाः चाहिँ गुरुमांयात नं ग्वाहालि याइ हं। दुरु न्ह्यावंसां चाहिँ साइके दुरु न्ह्यावंसां नं चाहिँ थोपागां ग्वाहालि यानाबी हं। अले चाहिँ गुरुमांया हानं चाहिँ गुलें चाहिँ छ्व सी माःसा, छुं सी माःसा उबलय् नं चाहिँ भुतुलिइ मि थ्याकाः ग्वाहालि याये, अथे यानाः चाहिँ च्वन। अले चाहिँ च्वन। अले थुके चाहिँ आः थःयो ज्या नं चाहिँ याये माःगु दु खला। आः गुरुमांथाय् अन च्वनाच्वन, गुरुमां नं चाहिँ न्ह्याःसां चाहिँ दया तयाः वज्रबाराही चाहिँ जूसां नं चिधंगु चाहिँ यो चाहिँ छगू बिल चाहिँ बिया बियात। अले चाहिँ गुरुपाखें चाहिँ नरोपायो नं खँ न्यनु जुयाः, नरोपां चाहिँ थः गुरुके चाहिँ शिक्षा कायेत अयो अयो चाहिँ चानचुन मि गालय् नं क्वहां वन, भीरं नं कुतुं वन धकाः चाहिँ धयो खँ न्यनाः जिगु अभ्यास ला चाहिँ कम हे खइ का। ला मि गालय् क्वब्वाः, ज्यानयो हे परवाह मयासें पहाडं क्वब्वाः, उइत नं सास्ती याःगु दु। उके हिसाबं जिं चाहिँ भतिचा चाहिँ यानागु पति कम ला कम हे जुइ का। अथे जुयाः चाहिँ गुरुं जितः चाहिँ मब्यूगु खइ का। जिं नं नरोपाद धइम्ह गुरुं थें तुं आँट हिम्मत हे याना का, गुरुं ब्यू तक हे चाहिँ ज्या यायेगु का धकाः इके आँट नं वल। अले चाहिँ वं चाहिँ अथे यानाः चाहिँ आः हानं चाहिँ आः तःधं छगू सिधय्का ब्यू ला, भतिचा सिमधःनि थां ग्वय् जकं सिधल, च्वय् चाहिँ अन चाहिँ तयेमानि, पःखाः दनेमानि, हानं चाहिँ व चाहिँ ज्या यायेत अन थासय् च्वनाः चाहिँ चा नयाच्वन। अले चा नयाच्वन, चा नया चाहिँ च्वन, भतिचा चाहिँ सिमधःनि ला। अले अन थाय् लाक चाहिँ हानं चाहिँ छगू अभिषेक न्यात। हानं चाहिँ छथ्वः सुं धयो चाहिँ थासय् चाहिँ च्वंपिं अन चाहिँ गुरुपिं, अन च्वंपिं शिष्यपिं, आः हेवज्र धयो चाहिँ, हेवज्रयो चाहिँ अभिषेक देखा चाहिँ कायेत वल। हेवज्र द्यःयो। छकः चक्रसम्वर जुल, छकः गुह्यसमाज काः वल, आः हेवज्र, हेवज्र नैरात्मायो। आः हानं चाहिँ गुरुमां नं का जादुगर हला। आः हानं देखा न्यात। हानं चाहिँ हेवज्रयो अभिषेक काः वल। व नं तसकं तःधंगु अभिषेक खः। छंगु पाप नं ननावनी। यदि छं मेहनत यात धाःसा छगू हे जन्मय् चाहिँ बुद्धत्व प्राप्त याये फइ, अयो पति खः का। आः छं चाहिँ धन्दा काये मते। जिं छन्त चाहिँ उपाय यानाबी। हला, छन्त चाहिँ न्ह्याबलें अभिषेकय् झोलय् च्वंवनीबलय्, लाइनय् च्वंवनीबलय् गुरु दक्षिणा ग्वःधकाः चाहिँ धाइयो। मखुला, आः उलिमछि चाहिँ छिन्त नं बी धुंकल, हानं चाहिँ छिमि गुरु चाहिँ चिर्जय मजू। आः अथे जुयाः निंतिं छ लाइनय् चाहिँ झोलय् च्वंबलय् गुरु दक्षिणा ग्वः धकाः चाहिँ धाइबलय्, का बाबु जादुगर चाहिँ छं धन्दा काये मते ना धकाः तसकं मूल्यवान गा, तसकं गाडा वचुसे च्वंगु यू छगः चाहिँ गुरुमांया सचय् यानातःगु। थ्व चाहिँ छिमि गुरुं मस्यू, मार्पा गुरुं मस्यू। ला, थ्व जिगु चाहिँ सम्पत्ति उयो लगे नं मजू का। छन्त गुरु दक्षिणा हिं धाइबलय् थ्व हे चाहिँ यू छगः ब्यु। अले चाहिँ व स्वयेबलय् ला तःधंगु मूल्यवान खः, व थुथें जाःगु दक्षिणा ज्वनावःपिं ला उके दइ हे मखु, छन्त अवश्य बी धकाः चाहिँ धाल। आः ला भतिचा चाहिँ आश खन। आः उखुन्हु चाहिँ थलबल चाहिँ ब्यूबलय् मेम्ह शिष्यं बियातःगु लात धकाः मब्यू, पहिला चाहिँ गुरु दक्षिणा हे मरु धकाः मब्यू। आः थ्व यूयो बारे मार्पा गुरुं मस्यू धाःबलय् जिं हे चाहिँ भिक्षा वनाः कमाय् यानाः मेथाय् ज्या यानाः हःगु खइ धकाः विश्वासं आः ला जितः बी धकाः व यू छगः ज्वनाः हेवज्रयो अभिषेक कायेत चाहिँ व झोलय् लाइनय् च्वन। लाइनय् च्वन। अले सदां नयेन तुं चाहिँ झोलय् चाहिँ च्वनाच्वंम्ह चाहिँ थोपागायात गुरुं खंकल। ए, उखुन्हु निकः निकः तक चाहिँ ल्वाकं च्वनाः चाहिँ क्वकुतिनाः प्यान्छे उइत पिछ्वये धुन थरीयो अभिषेकय् लाइनय् च्वंम्ह धकाः अझै लाइनय् च्वन तिनि। गुरु दक्षिणा धयो, आः थौं चाहिँ छु गुरु दक्षिणा ज्वनावल नि थौं धकाः चाहिँ धाल। न्ह्यःने थ्यन थोपागा न्ह्यःने। का, आः छन्त उखुन्हु जिं धाये धुन, तःधंगु अभिषेक कायेत गुरु दक्षिणा माः, ग्व गुरु दक्षिणा धकाः चाहिँ धाःबलय् गुरुमां नं बियातःगु यू बिल। यू गुरुया चाहिँ ल्हातय् तयाः पुइकाः स्वल, तसकं हे मूल्यवान, बहुमूल्यवान बांलाः। थ्वयो यू वं कमाय् याये फइ मखु। सीगु। थ्व यू मूल्यवान छंके गनं वल धाःबलय् ला ए सत्य वन। गुरुमां नं दु। हँ? गुरुमां नं, का छिमि गुरुमां सः ताइ। छु याये, छु याये चाहिँ गुरुमां चाहिँ न्यन। गुरुमां थः जहानम्हय्सित सःता। थ्व यू छंके गनं वः धकाः चाहिँ गुरुमांके कलाःम्हय्सिके न्यन। गुरुमां नं चाहिँ दण्डवत यानाः, भो गुरु स्वयाबिज्याहुँ, आम यू चाहिँ छपिनिगु हक मरु। आम यू चाहिँ छपिंलिसे चाहिँ जितः ब्याहा जूबलय् चाहिँ जिमि मां बौनं मां बौं नं चाहिँ का छं चाहिँ भाःतयात नं सीका च्वने म्वाः, थ्व यू चाहिँ छन्त चाहिँ जीवनय् आखिर परे जुल धाःसा माले फु। छिमि भाःत चाहिँ जुइम्ह चाहिँ तसकं हे तं कडा, रिस कडा, छुं जुयाः चाहिँ छिमिगु वैवाहिक जीवनय् ल्वापुलिपु जुल धाल धाःसा चाहिँ व तंया बसय् छन्त अले चाहिँ पारपाचुके याये फु। हला, थौंकन्हय् भाषाय् डाइभोर्स धाइ, डाइभोर्स याये फु। अले चाहिँ जुल धाःसा चाहिँ छ अलग लाइ। अले उबलय् चाहिँ छं छु नये व नये चाहिँ अथे जुइबलय् चाहिँ थ्व यू तसकं हे मूल्यवान। थुकिं यू चाहिँ मिया जूसां नं छं जीवन तरे याये फइ धकाः चाहिँ सुनानं मसीक चाहिँ जिमि मां बौं नं बियातःगु। अथे जुयानिंतिं चाहिँ छपिनि लगे मजू, थौं मचाया चाहिँ दुःख खनाः छपिन्सं चाहिँ अयो मछि दुःख खनाः जिं हे सह याये मफया का, गुरु दक्षिणा धाल धाःसा थ्व ब्यु धकाः चाहिँ बियो धकाः चाहिँ धाल। धाय्‌खतनं चाहिँ अन चाहिँ अले धया चाहिँ उकिं चाहिँ आः मू वं चाहिँ झीगु लगे जूपति बी धुन, उइत चाहिँ छपिन्सं आः अभिषेक बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ प्रार्थना यात। अले अन नापं चाहिँ झ्वलय् च्वंपिं मेपिं चाहिँ, मेपिं नं लाइन च्वनाच्वंपिं दु। आः इमिसं नं चाहिँ बीमाःगु खः, थ्व चाहिँ थ्वपागायात उलिमछि दुःख सी धुंकल। अय्‌सां नं गुरु कडा जुयाः इमिसं नं चुइक हे नवाये मफुं छ्यं जक संकाच्वन। अले लामा गुरुं, मार्पा गुरुं हानं बी धकाः चाहिँ खँ मल्हाःनि। का स्व, ई कलाःम्हय्‌सित दामेमा धाइगु का। स्व दामेमा, छंगु मूर्खतां यानाः अपाय्‌धं चाहिँ झीगु सम्पत्ति मेपिनिगु ल्हातय् लाः वन। गय् मस्यू, गय् मूर्ख। जिं छलिसे ब्याहा याये धुंसेंलि, ब्याहा याये धुंनिनि छ नाप छं हःगु सम्पत्ति फुक्क हे जिगु जुल मखु ला? छं सुचुका तये ध्ययां जी ला? थ्व यू नं चाहिँ जिगु हे ला खत नि का। चाहिँ जिगु हे जुल मखु ला? छं ब्याहा यानाः जिके वसेंलि छं जिं मस्यू, जिमां नं अथें जक बिया वल धकाः चाहिँ ध्ययां जी ला? का, थ्व यू नं चाहिँ जिगु हे जुल। हे जादुगर, का छंके चाहिँ मेगु दु ला? गुरु, मेगु मरु। का मरुसा दनाहुँ। छंके चाहिँ गुरु दक्षिणा हे मरु, दनाहुँ। छु याये, छु याये चाहिँ त्वलं स्वयाः चाहिँ क्वय् चाहिँ, क्वय् बँय् स्वयाः चाहिँ सुंक दिना। अझै दना मवःनि। उखुन्हु तिनि चाहिँ दाइ का, हानं चाहिँ दन्ना वन्ना सँ ज्वना चाहिँ बँय् थ्यंक चाहिँ छ्यं क्वसिका बँय् चाहिँ छ्यं हाः का। छ्यं हाः, हानं चाहिँ छन्त ला बाकि याये मखु का। थ्व चाहिँ मखु मखु ज्या यानाः गुरुके चाहिँ विद्या काःम्ह धकाः चाहिँ दुइत दायेत चाहिँ वया क्वथाय् चाहिँ कथि गन धकाः स्वयाः कथि काः जुल। मेम्ह चाहिँ देखा काः वंपिं अन चाहिँ शिष्यपिन्सं उइत दाइ धकाः ल्हाः ज्वनाः पनातल। अन थाय् लाके चाहिँ दाः वइ नं धकाः चाहिँ आः गन वनी ला? बँय्, अन चाहिँ उइत चाहिँ सँ ज्वनाः चाहिँ बँय् छ्यं बस्वाः, छ्यं चाहिँ थन जुयाः चाहिँ उइ चाहिँ इकुसे चाहिँ च्वनाच्वं, वइ ला गन बिस्युं गन बिस्युं जुयाः थ्वपागा अन हे चाहिँ गुम्बाय् चाहिँ झ्यालं तुं चाहिँ तिन्हुया वन। तिन्हुया चाहिँ क्वय् थ्यन, तुति चाहिँ दंक लात, तुति भ्रिच चाहिँ झ्यासुल, झ्यालं तुं बिस्युं वन। तर चाहिँ चोट ला चाहिँ तसकं चाहिँ लगे मजू हं, झ्यालं तिन्हुया वंसां नं उइत ला चाहिँ तसकं म्हुतु चाहिँ तःजिइ थें जुल। छु याये गुरुमांया चाहिँ करुणा अथे बिल, अय्‌सां हे गुरु चाहिँ सन्तुष्ट मजू। अय्‌सां हे सन्तुष्ट मजू। आः चाहिँ छु याये? तसकं हे चाहिँ उइत ला लामा गुरुं चाहिँ जितः चाहिँ बी हे मखुत। मेपिन्त चाहिँ बरु याउँक चाहिँ बियाच्वन। आः दक्वसिया चाहिँ गुरुमां नं स्यू, छथें जाःम्ह शिष्य ला दये मरु। उलिमछि चाहिँ लामा गुरुपिन्त चाहिँ सेवा याःम्ह मेपिं दये मरु धकाः चाहिँ धयाच्वंगु खः। आः छाय् छाय् जितः चाहिँ सह हे मयाः धकाः चाहिँ धाल। अले लिपा चाहिँ उकथं चाहिँ वन। अले चाहिँ कन्हय् खुन्हु जुल। कन्हय् खुन्हु जूबलय् हानं चाहिँ लामा गुरु हे वया, मार्पा गुरु हे वया, थ्वपागाया चाहिँ म्हिगः झ्यालं तिन्हुया बिस्युं वं। जिं चाहिँ कथि ज्वनाः लिनायंके धकाः तुति जकं स्यात ला, तुति त्वःधुल धकाः तीसक स्वये धकाः उयो क्वथाय् चाहिँ वल। क्वथाय् चाहिँ वल, अथें सुंक चाहिँ ख्वाः खिउँ सुंका ख्वइ ख्वाः अथें चाहिँ सुंक च्वनाच्वन। म्हिगः चाहिँ छन्त चाहिँ छथु निथु दाया हला, कथिं चाहिँ दाया थथे याना जि खनाः तं चायाच्वनागु कि छु धाल। मखु गुरु, जि ला तं मचाया। का म्वाल का। हानं हिकु हिकु लंकाः ख्वयाक्यन। सुइत ख्वयाक्यनु छं? आम ख्वयाक्यना जिं विद्या बी धकाः चाहिँ ख्वयाक्यू ला? का म्वाल। सुंक च्वँ, ख्वयेगु मखु धकाः चाहिँ उलि जक धयावन। धर्म बी खँ हे मल्हाः। छु याये छु याये चाहिँ याकःचा च्वनाच्वंम्ह चाहिँ थ्वपागाया स्व। अरे, जि चाहिँ पाप नंके धकाः चाहिँ धयाः चाहिँ गुरुथाय् वयां चाहिँ जियात छु जू। जिके चाहिँ ध्यबा नं मरु, धर्म नं मरु, स्वतः चाहिँ जि नरकय् वनी। बरु चाहिँ न्हापा जिं कुविद्या सय्‌कः वनाबलय् इमिथाय् नयेत्वने नं दु, फ्वं वने नं म्वाः, ध्यबा नं चाहिँ जिके दु। उबलय् चाहिँ जितः ग्वाहालि याःपिं मनूत नं चाहिँ माक्व दु। आः जितः चाहिँ धर्म चाहिँ माःबलय् चाहिँ ध्यबा धिबा छुं नं मरु। जितः ग्वाहालि याइपिं चाहिँ भर बीपिं मनूत नं मरु। हे धर्म चाहिँ स्यनेत गबलय् जक थाकु धकाः चाहिँ धिक्कार, धिक्कार, छु याये? आः गथे याये? गुरु दक्षिणा हि धकाः चाहिँ धाल। आः चाहिँ गुरु, लामा गुरुं चाहिँ थःगु हे चाहिँ ज्या छेँ दय्‌केगु चाहिँ ज्या बियातल। आः अय् ज्या मब्यू जूसां नं चाहिँ जि गनं गनं चाहिँ थन नाप नापं साहु महाजनपिन्थाय् वनाः च्यः च्वनाः ध्यबा कमाय् याना हयाः व दक्षिणा बी ज्यू। आः लामां हे चाहिँ थःगु ज्याय् जितः चाहिँ व्यतीत यानातल, गथे यानाः चाहिँ कमाय् याना हये? छु याये? कि न्हापा चाहिँ जितः चाहिँ कुविद्या सय्‌कूबलय् मांनं चाहिँ ध्यबा बियाव। हानं छेँय् वनाः चाहिँ मांथाय् वनाः चाहिँ ध्यबा भतिचा दइ ला धकाः चाहिँ काः वने ला धकाः नं बिचाः यात। आः वने ला धाःसा चाहिँ अन चाहिँ 35म्ह चाहिँ ककपिनिगु परिवार जिं स्यानाबियो। अन च्वंपिं मनूतय्‌सं खन ला जिगु ज्यानय् संकष्ट। अन वनाः नं छु याये? छु याये चाहिँ धर्मया चाहिँ माल तसकं थाकु खनी का धकाः चाहिँ क्वथाय् दुने ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः थुकथं चाहिँ लुमंकाच्वन। आः मखु, थ्व चाहिँ अथे चाहिँ अथे मखु। आः थ्व लामा गुरुपाखें चाहिँ जितः चाहिँ थ्व तःधंगु विद्या बियु आशय मखन। आः गुरुमांनं जक सान्त्वना बियाः छु याये, गुरुमांनं धाःगु नं खँ मन्यं। आः अथे मखु का। मेमेगु गुरुथाय् वनेगु, मेमेगु गुरु संगति याः वनेगु। थन च्वनाः चाहिँ जि हे मजिल का। न्ह्याम्हसिनं न्ह्यासे धाः थजु। छु याये धकाः चाहिँ धयाः आः छु ज्वनाः चाहिँ पिहां वनेमाल। आः मेम्ह गुरु चाहिँ, मेम्ह गुरु, आः न्यँ न्यँ वने खला। आः लामा मार्पा गुरु थें चाहिँ सःम्ह ला चाहिँ गुरु चूलाइ मखु। अय्‌सां वसपोलस्यां चाहिँ कम्पिं गुरुपिं जूसां जिं संघर्ष याये धकाः चाहिँ थःगु किताब फुक्क हे न्हापा थें च्वंगु म्हिचाय् तल। आः थः नयेत चाहिँ छु च्वं, चप्पा च्वं ला कायेमाल। आः थन च्वंगु लामा गुरुया चाहिँ चप्पा च्वं तुं कयायंकि, हानं सीकल ला चाहिँ हानं चाहिँ जितः दाये दइ। अथे जुयाः चाहिँ थन च्वंगु चप्पा च्वं चाहिँ ज्वना वनाः जी मखु धकाः थःगु किताब न्हापा चाहिँ थःम्हं ज्वना वया छता निता जक सामान कयाः मेम्ह गुरु नापलाः वने धकाः मार्पा गुरुया चाहिँ छेँ त्वःताः व चाहिँ मचाम्ह मिलारेपा, ल्याय्म्ह मिलारेपा अन चाहिँ वन। वना वना चाहिँ 1 किलोमिटर वन, 2 किलोमिटर वन, 3 किलोमिटर, 4 किलोमिटर, 5 किलोमिटर। मनय् भतिचा चाहिँ खिन्न जुल का। आः गुरुमां चाहिँ जितः चाहिँ स्वयाः बिचाः यानाच्वंम्ह, घाः जुलं चाहिँ घाः सफा यायेत क्वाःलः दाय्‌काः हयाः चाहिँ जितः टेप तयाः बियाः ग्वाहालि यानाः चाहिँ च्वना बिज्याःम्ह नके त्वंके हइ। उलिमछि करुणा तयाः चाहिँ जितः चाहिँ ब्यूम्ह। जि सुरु सुरु चाहिँ थःगु किताब ज्वनाः मेम्ह गुरु नापलाये धकाः पिहां वया। गुरुमांयात जूसां नं जि मेम्ह गुरु वने त्यना बिदा धकाः चाहिँ बिदा छगू कायेमाः। धिक्कार, गय् जिके बुद्धि मवः ला? आः लामा गुरुके काः वनेगु ला जुइ हे मखु। हला, मार्पा गुरुके चाहिँ काः जूसा जितः चाहिँ काय वाक चित्तय् चाहिँ छ छाय् धुंकूगु छ वने दइ ला धकाः चाहिँ जितः ज्वना तइ। अय्‌सा गुरुमांके जूसां नं न्यनेमाः। हेत्त चाहिँ सितिं न्यने मफुत का। आः 5-6 किलोमिटर वये धुन, न्हिनय् चाहिँ जुइ धुंकल। आः हानं गथे लिहां वनेगु? का म्वाल, आः जू थथे लिपा चाहिँ जीवनय् जिं नापलात धाःसा क्षमा छकः फ्वने धकाः चाहिँ। आः नये पित्यात 5-6 किलोमिटर। आः लामा गुरुया थासं चाहिँ छुं हे नयेगु ज्वना मवया। छु याये खला? अले अनेन तुं थासय् वं चाहिँ अन चाहिँ उखें थुखें छेंका छेंका पतिं वनाः भिक्षा फ्वं वन। गुलिसिथाय् चप्पा बियाहल, गुलिसिथाय् लासाकुसा बियाहल, गुलिसिथाय् छ्वनियःचा बियाहल। आः तयाः नयेगु थल माल, सियु चाहिँ, छ्व सियु चाहिँ थल माल। आः छ्व चाहिँ बियाहल, कचियु छ्व तिनि। आः अन चाहिँ जुइ धुंकल, न्हिनय् यु 11-12 बजे नये मास्ति वये धुंकल। आः थल चाहिँ थःके दु मरु, थःम्हं ध्यबा कमाय् याये फु मखु। थल छ्वयु लागि चाहिँ हानं चाहिँ छथाय् चाहिँ भिक्षा कइथाय् तुं न्ह्यवः वनाः छम्ह चाहिँ चिधंगु चाहिँ छखा छेँय्, दाजु, जिके चाहिँ छुं जक थल छ्व मरु, सकसिनं भिक्षा काः वनीथाय् छ्व बियाहल, छ्व सियाः नयेत, छ्व चाहिँ सीत थल छ्व बिया बिज्याहुँ रे। जिं अले चाहिँ हानं छःपिन्त लित बिये। ए, थल धयो ला धकाः चाहिँ बियाहल। आः लिपा चाहिँ आः गन भुतू दय्केगु स्व। आः अन चाहिँ गुरुथाय् चाहिँ छेँ, उइ गुरुया छेँ लुमन, झ्वास्स लुमन। हेत्त जि सितिं हे पिहां वयेगु थें च्वन। अन छेँ जूसा चाहिँ अन जितः चाहिँ व छेँ दय्का बियु चाहिँ ज्याला स्वरूप धाये ला छु धाये, गुरुमांनं चाहिँ नके त्वंकेगु बियातःगु। झी थःथम्हं हे ज्वरय् यानाः चाहिँ नये म्वाः। आः गन भुतू दय्केगु, गन सिँ मालाः हयेगु। का थःम्हं हे हानं चाहिँ उखे थुखे गन थाय् भुतू दय्के ज्यासें थाय् छकू मिले यानाः ल्वहंचा पचिनाः चाहिँ भुतू दय्कल। हानं छु सित उखें उखें माला हल, भ्वंबिं माला हयाः च्याकाः नकतिनि नयेकया हयागु थलय् छ्व सिल। छ्व सियाः हानं चाहिँ चपा थें अथे चाहिँ यानाः दय्काः बल्ल तल्ल चाहिँ नल। हे, त्यो चाहिँ भतिचा जितः चाहिँ ला अन चाहिँ छुं ज्वरय् याःगु तन्त नं मरु। छु याःगु चाहिँ आः गुरुं चाहिँ बी थें मच्वनाः चाहिँ जिं गुरुया छेँ त्वःता वया। हानं चाहिँ गुरुमांयात नं 600 दे चाहिँ धया मवइ। का म्वाल न्ह्यागुसें थजु, आः स्वये स्वये ई नं चाहिँ छु दइ। गा चाहिँ धया थः नये धुंकाः आः न्हाचः न्यय्कयागु थल ला लित बी माल। थल ज्वनाः चाहिँ व चाहिँ मनूत लित ब्यू वन। दाजु, न्हाचःया थल लित ब्यू वया। बाबु, छ स्वयेबलय् छ चाहिँ ल्याय्म्ह, फुनाः नये म्वाः, च्या याये फुनि। छाय् थथे नं? खः, जिगु चाहिँ दुःख मेगु हे दु दाजु। छ आखः ब्वने सः ला? ब्वने सः। ब्वने सः, ज्या याये नं फु। अय्सा अथे याये ला, जिं छन्त चाहिँ का दक्षिणा भरिभरि बी। छं छु ज्या याये? का छं चाहिँ जिगु चाहिँ छेँया चाहिँ छगू निगू नं चाहिँ ज्या यानाब्यु। जिके बुद्ध धर्मया चाहिँ सफूत दु बाबु। छं पाठ यानाब्यु। पाठ याःगु दक्षिणा नं बी। छं छेँ ज्या या, उकिं नं बी। अले चाहिँ छं आम्दानी दये दइ, न्ह्यागुसां या ला। थ्व ल्याय्म्हबलय् नं फुनाः नयेगु ला धाःगु ला खः थें च्वन। ज्यू दाजु, का, जिं छपिन्थाय् छेँय् नं ज्या याये, छपिन्के बुद्ध धर्मया ग्रन्थ सफू दःसा व नं ब्वनाबी। दे धकाः। अले उइ चाहिँ का, आः चाहिँ थन च्वने, उइथाय् छेँय् ज्या नं याये, सूत्रपाठ नं ब्वनाबी, ध्यबा भतिचा मुंसा व हे गुरु दक्षिणा चढे यानाः हानं मार्पा गुरुके विद्या काः वनेमाली धकाः बिचाः यानाः उइथाय् छेँय् च्वन। नके त्वंके नं चाहिँ तल, नके त्वंकेया चाहिँ व्यवस्था नं याये माल, अःपुल। उइत माःगु चाहिँ छेँ चाहिँ आः चाहिँ अन चाहिँ झी सालय् यानातःगु, छु लय् यानातःगु, अन नं चाहिँ ग्वाहालि गिलि यात, उइ खेतपाती नं ग्वाहालि यात, सुथय् सुथय् चाहिँ सूत्र नं बियाबिल। सूत्र चाहिँ झीगु पाठ यात। अले बियाहःगुलिं चाहिँ छगू सूत्र छु लात धाःसा प्रज्ञापारमिता चाहिँ सूत्र गु चाहिँ क्वापतय् चाहिँ पाठ याइ खला, प्रज्ञापारमिता सूत्र। अले प्रज्ञापारमिता सूत्र न्हि चाहिँ 20पौ 30पौ ब्वब्वं ब्वब्वं अले चाहिँ सँय् भाषां च्वयातःगु ब्वने नं फु अर्थ चाहिँ। अले ववं ववं व सूत्रय् चाहिँ लास्टय् 31 अध्यायलय् सदा प्ररुदित बोधिसत्व धइम्हय्सिगु खँ वइगु जुयाच्वन। ला क्वाःबलय् नं पाठ या, बाःबलय् नं पाठ या, छेँखा छेँखा पतिं दु। अले व ब्वना यंकूबलय् सदा प्ररुदित उके अर्थ नं दु जुयाच्वन। अले चाहिँ व चाहिँ थ्वपागा ब्वनाच्वंम्हय्सिया थ्व खँ वल कि सदा प्ररुदित बोधिसत्व वसपोलं नं चाहिँ थःगु चाहिँ जीवनय् प्रज्ञापारमिताया चाहिँ उपदेश धर्म खँ न्यने धकाः चाहिँ गुरु जुयाच्वंम्ह धर्मोद्गत बोधिसत्व चाहिँ नापलाः वनेगु बिचारं नापलाः वन धकाः चाहिँ अय् खँ वल। नापलाना वं वं चाहिँ थ्यनी थ्यनं च्वन। थ्यनी थ्यनं च्वंकाः सदा प्ररुदित, ए, प्रज्ञापारमिता चाहिँ न्यनेत गुरुयात गुरु दक्षिणा चाहिँ छायेमाः। बिना गुरु दक्षिणा चाहिँ विद्या काये नं मज्यू, गुरुपिन्सं बी नं मखु। गुरु दक्षिणा बीत छेँय् हथासं पिहां वया, न्यागः दां हे च्वना मवया। सदा प्ररुदितया चाहिँ अन चाहिँ धर्मोद्गत बोधिसत्वयात छु दक्षिणा छाये, छुं हे ज्वना मवया, आः छु याये धकाः खिन्न जुयाः छगू एकान्तय् बजारय् च्वनाः चाहिँ दिक्क चायाः चाहिँ आः अथे मखु। थ्व चाहिँ विद्या, हला, विद्या चाहिँ कायेमाःगु। अय् कारणय् सदा प्ररुदित बोधिसत्व, सदा प्ररुदित बोधिसत्वं चाहिँ बजार एकान्तय् च्वनाः धर्मोद्गत बोधिसत्वयात चाहिँ दक्षिणा छायेत जिके छुं हे दु मखु। अथे जुयाः निंतिं चाहिँ जि चाहिँ थःगु जीवन मियाछ्वये, सुं गुम्ह चाहिँ जितः चाहिँ न्याः वइपिं दु ला, हे मनू चाहिँ न्याइपिं दु ला धकाः चाहिँ थः मनू हे मीत तयार जुल। अले मियाः जिन्दगीभर उयो चाहिँ छेँय् चाहिँ च्यः च्वने, व ध्यबा धर्मोद्गत बोधिसत्वयात छाये। मनू मी, थः मी धालं हे चाहिँ अन न्याः वःपिं मनू मरु। अले चाहिँ छम्ह चाहिँ इन्द्र भेषधारी इन्द्रं चाहिँ ल्याय्म्ह चाहिँ जुया वयाः सदा प्ररुदित, जितः चाहिँ मनू न्याये माःगु ला जरुरत मरु। जिमि बाःया चाहिँ स्वर्गय् अश्वमेघ यज्ञ धइगु चाहिँ होम यायेत्यंगु। व होम यायेत्यंगुलिइ झीगु शरीरय् दुने क्वँय्‌लय् दुने च्वंगु स्यः दुइमाः। अथे जुयाः चाहिँ मनूया न्याये म्वाः, छं चाहिँ मियो जूसा व स्यः न्यायेत जि तयार धकाः चाहिँ धाःबलय् सदाप्रभुं ओहो, का ठीक जू का। मियो सियां चाहिँ जिन्दगी च्यः च्वन्यु सियां थाकु ला थाकु खः। तर थ्व स्यः बीबलय् वं ब्यू ध्यबा चाहिँ जिं गुरुइत चाहिँ चढे याये का। अय्सा धन्दा काये म्वाः, जिं छन्त चाहिँ जिगु स्यः मियो जुल। आः गथे यानाः याये खला? थःयो चाहिँ पुलि खम्पाय्यो क्वँय् तःछ्याये माः। थःके खुकुरी नं मरु, चुपि नं मरु। अन हे च्वंगु थामय् थःयो खम्पा दिनी दिनी चाहिँ ल्वाकाः चाहिँ क्वँय् तःछ्यानाः स्यः पिकायेत तयार जू। अयो खँ वयो जुयाच्वन। अन थाय् चाहिँ वःबलय् थोपागा ब्वनाच्वंम्ह मिलारेपां, ओहो, सदाप्रभु धइम्ह बोधिसत्वं प्रज्ञापारमितायो खँ धर्मोद्गत बोधिसत्वके न्यनेत थुलि परित्याग याः। थःयो चाहिँ खम्पाय् दुने च्वंगु क्वँय् तःछ्यानाः स्यः मीत तयार जू। ओहो, उलिमछि मेहनत याः। उयुलिं ला जिं यानु चाहिँ गुरुइत चाहिँ स्वखा प्यखा छेँ दय्काः हानं पिउ ला छुं नं छु का, ओहो, छुं नं छु खनी का। अथे जुयाः का गुरुं चाहिँ जितः मब्यू। जिगु चाहिँ यानु मेहनत मगाःनि। ओहो का, जिं अय्सा चाहिँ अवश्य चाहिँ अय्सा गुरुं धाः, अवश्य याये धकाः हानं वइत आत्मबल वल। अले आत्मबल वल। आः हानं जि गुरुथाय् लिहां वने, मार्पा गुरुथाय् लिहां वने, हानं धाःधाः चाहिँ यानाबी, पक्का चाहिँ जिं वसपोलके धर्म कयाः त्वये त्वःते धकाः चाहिँ। अले चाहिँ छेनं पिहां वं निन्हु स्वन्हु दत। अले चाहिँ छेनं पिहां वं दुबलय् चाहिँ अले चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ गुरुमांके न्यं, वा, गन वन जादुगर धकाः चाहिँ न्यंबलय्, वन का, छपिनि चाहिँ भिनंकम्ह शत्रु ला खः नि व। शत्रु यात, मारे उइत चाहिँ ज्या यात, थुना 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 जुइक, घाः जुइक, उपदेश नं छकूचा नं ब्यू मखु, अले चाहिँ छेँ त्वःताः मवनी ला धकाः चाहिँ धाल। अले धाःबलय् मार्पा गुरुं चाहिँ धात्थें त्वःताः वंगु खः ला थः ऋद्धि बलं स्वल। स्वयाः चाहिँ मेथाय् गुरुइथाय् वनी धकाः चाहिँ छेँ त्वःताः वंगु खः धकाः चाहिँ सीकल। सीकाः मार्पा गुरुया चाहिँ थःगु आगं न्हिकं यायेथाय् चाहिँ गुरु अन चाहिँ फुक्क चाहिँ मूर्ति, द्यःपिनि मूर्ति न्ह्यःने च्वनाः खला ला, व मार्पा गुरुं चाहिँ ध्यान यानाः मिखाय् चाहिँ ख्वबि सर्र वय्काः, जि चाहिँ थ्व त्वःताः वंम्ह थोपागा पुत्र खः, काय् बरोबरम्ह खः, न्हापा न्हापा चाहिँ काय् बरोबरम्ह खः। तःधंम्ह चाहिँ जिगु शिष्य मध्ये अति हे चाहिँ तसकं बांलाःम्ह, आचरण बांलाःम्ह आज्ञाकारी शिष्य खः। उकिं हे परम्पराया चाहिँ डाकिनी देवीपिं, हे धर्मपालपिं, न्ह्याथें यानाः चाहिँ जूसां नं जि चाहिँ थ्व न्हापायाम्ह चाहिँ जि काय् बरोबरम्ह शिष्यत जिथाय् चाहिँ लित छ्वया हये माल धकाः प्रार्थना याः वं। प्रार्थना याः ठ्याक्कै गुरुमां नं ताः खनी का। ताःबलय् ए ओहो, जि चाहिँ मार्पा गुरुं उइत छाय् दुःख बिल धयाच्वंगु ला चाहिँ उइत परीक्षा कयाच्वंगु धकाः गुरुमां नं सीकल। काय्‌यात चाहिँ लित छ्वयाब्यु धकाः चाहिँ डाकिनीपिन्थाय् न्ह्यःने, धर्मपालपिन्थाय् न्ह्यःने प्रार्थना यात। का लिहां वल धाःसा ठ्याक्कै चाहिँ थ्व चाहिँ खँ कन्यु का उइत धकाः चाहिँ। अन चाहिँ ठ्याक्कै चाहिँ अले लिपा चाहिँ वं सदाप्रभु बोधिसत्वया चाहिँ खँ न्यनाः आँट हिम्मत कयाः पराक्रम यानाः गुरुं चाहिँ धाःगु तक चाहिँ ज्या यानाः सदाप्रभु बोधिसत्वं चाहिँ थःयो चाहिँ शरीरय् चाहिँ क्वँय् तछ्यानाः अयो चाहिँ स्यः मियाः चाहिँ व खँ न्यं थें जिं नं न्यने धकाः चाहिँ लिंकाः हानं गुरुथाय् चाहिँ थोपागा तुपुक्क लिहां वल। लिहां वय्‌कत नं दक्वसिया खुसि हे गुरुमां का। गुरुमां नं तसकं न्यासि चायाः लय्‌तायाः, जादुगर बाबु चाहिँ छ ठिक्क इलय् लिहां वल, ठिक्क इलय्। छ वंबलय् वयां चाहिँ कन्हय् खुन्हु ला गुरुइ नं मिखाय् ख्वबि। बाबु छं सी मखु, धर्मपालपिन्थाय् न्ह्यःने च्वनाः डाकिनी चाहिँ ज्वनाच्वनाः जि पिहां वंम्ह काय् बरोबरम्ह, न्हापायाम्ह काय् बरोबरम्ह शिष्यत जिथाय् हानं लित छ्वये धकाः चाहिँ प्रार्थना याः धकाः चाहिँ धाःबलय् थोपागाया नं अति हे मनय् चाहिँ, ओहो, हानं खः ला? लासा चाहिँ गुरुमां नं चाहिँ जितः सान्त्वना बीत जक धाःगु ला धकाः चाहिँ, मखु, छन्त काय् धकाः सम्बोधन याःगु खः। आः ला पक्का चाहिँ छं चाहिँ आः छटपटे जुइमाल, दुःख तायेमाल चाहिँ छन्त अवश्य हे छन्त बी। नु, जादुगर गुरु नापलाः वन ला धकाः चाहिँ धाल। धाल, ग्याला ग्याःनि मनय् ग्याःचिकु दनि, हानं चाहिँ न्हापा थें जाःगु व्यवहार याइगु खः ला, ब्वःबी खः ला? गुरुमां छःपिन्सं छकः नि जि लिहां वल धकाः चाहिँ गुरुयात प्रार्थना बिज्याहुँ, छु धाइ थें? कासा का जिं धया नि। का गुरु, का चाहिँ व चाहिँ बाबु जादुगरं चाहिँ झीत चाहिँ झीयो मायां त्वःते मफु का। अथे जुयानिंतिं चाहिँ ल्याहां वल। छु झीत त्वःते मफु झीयो मायां? उ झीयो मायां त्वःते मफया वःम्ह मखु, उयो हे मायां त्वःते, अयो चाहिँ त्याग याये मफया वःम्ह का व धकाः चाहिँ झन् चाहिँ अथे धाल तिनि। अले लिपा चाहिँ का आः हानं गुरुं चाहिँ अथे तिनि का म्वाल धकाः चाहिँ हानं गुरुथाय् न्ह्यःने ब्वना यंकल का। ब्वना यंकाः अले चाहिँ गुरुं का जादुगर, आः खला, आः छ ल्याहां वल, थिके चाहिँ जुल, आः उके चाहिँ स्वत तये मानि मखु ला। छं चाहिँ झीके चाहिँ अभ्यास यानाः धर्म सय्‌केगु हे जूसा व स्वत नं चाहिँ पूवंका ब्यु। अले चाहिँ छन्त चाहिँ नयेगु त्वनेगु नं बांलाक व्यवस्था याना बी मखु ला, बांलाक हे चाहिँ व्यवस्था याना बी। आः छं खुसी, आः छं चाहिँ ज्या याये मखुत, मेम्ह चाहिँ गुरु हे चाहिँ स्वः वनेगु जूसां छं खुसी का, छं चाहिँ न्ह्यागुसां या धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ छुं हे जवाफ बी मफु, गुरुथाय् न्ह्यःने चाहिँ हालेगु साहस हे मरु खला सकसियां, उइनं चाहिँ छुं हे नवाये मफु। चुपचाप चाहिँ अनं चाहिँ पिने पिहां वल। पिहां वयाः चाहिँ छु याये छु याये, गुरुमांलिसे चाहिँ सल्लाह काः वल। आः गुरुमां, गुरुं चाहिँ अथे धया बिज्यात, व स्वत चाहिँ पूवंके, तःधंगु नं चाहिँ उके छु छु चाहिँ सिंया बांलाक तये मानि हं, बुट्टा कोरे यानाः व तयेगु नं चाहिँ सिंया सिधय्‌के। तर सिधय्‌के धुंकाः नं न्हापा थें चाहिँ ब्वः नं बिल, पिक नं बिल धकाः चाहिँ धाया धाल धाःसा थन जि चाहिँ च्वनाच्वनेगु ला छुं हे चाहिँ प्रयोजन हे मन्त हला। आः याये माःगु चाहिँ भतिचा चाहिँ यानाबी धकाः चाहिँ यात। अय्‌सां नं चाहिँ गुरुं चाहिँ जितः चाहिँ बी ख्वाः मवः। नकतिनि चाहिँ आः बल्ल चाहिँ ल्याहां वया, छपिन्सं अप्पाय् रा जितः काय् धकाः चाहिँ सम्बोधन याव धकाः चाहिँ धालं हे आः अयो व्यवहार यात तिनि। अथे जुयाः चाहिँ गुरुमां जिं स्वयेबलय् मेमेगु गुरुथाय् वनेमाली। हे गुरुमां, छपिन्सं चाहिँ स्यूसा जितः चाहिँ गुरु छम्ह छपिन्सं हे चाहिँ मिले यानाः छ्वयाबिज्याहुँ धकाः चाहिँ गुरुमांयात अनुरोध। छु याये जादुगर का, छ खला खः, छ उखन चाहिँ वनाः प्यन्हु न्यान्हु हे तंबलय् जि काय् हे धकाः चाहिँ मिखाय् ख्वबि तयाः हे अथे याःगु खः। आः हानं छ न्ह्यःने वःबलय् आः छाय् हानं चाहिँ थयो व्यवहार याः? हानं स्वत नं पूरा सिधय्‌कि, सिधय्‌के धुंकाः तिनि चाहिँ धर्मदान याये धकाः चाहिँ छन्त चाहिँ धाल। आः अथे मखु का, म्वाल, कौं मेम्ह गुरुथाय् छ्वयाबी नि धकाः चाहिँ धाल। का सका धकाः चाहिँ। अले चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ दशमी पुजा यायेमाः हं। वज्रयानय् दशमी पुजा धइगु चाहिँ तःधंगु महत्व दु। बोधिसत्वपिन्सं चाहिँ 10 गू भूमि हला, अथे जुयाः चाहिँ प्रत्येक चाहिँ बालय् बालय् नं 10म्ह हे आजुपिं तइ। अले दशमी पुजाया महत्व दइ। झी बुवालय् चाहिँ दशमी पुजा याइगु चलन दु। आः थथे तुं मार्पा गुरुया नं दशमी पुजा यायेगु चलन दु हं थःगु। अले थःगु छेँय् आभ्यन्तर यानाः झी अय्‌लाः थ्वँ आदि प्रयोग यानाः दशमी पुजा याइगु। अले मार्पा गुरुं छाय् दशमी पुजा यात धाःबलय् नरोपाद धइम्ह चाहिँ थः गुरुं नं दशमी पुजा याइगु। अले गुरुमां नं चाहिँ का थ्व हे मौका धकाः चाहिँ सीकाः आः दशमी पुजा याइ। स्व बाबु जादुगर, दशमी पुजा खुन्हु चाहिँ जिं छगू हानं चाहिँ छन्त चाहिँ छगू उपाय यानाः मेम्ह गुरुथाय् छ्वयाबी धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ आः दशमी पुजा चाहिँ जुइ नं खला, दशमी चाहिँ वइगु दिं खुन्हु अले चाहिँ गुरुमां नं चाहिँ वया थ्वपागा ग्वाहालि कयाः वं चाहिँ कः थुयाः थ्वँ दय्‌केत प्वक दय्‌कल। अले प्वक दय्‌काः तसकं बांलाक चाहिँ साक्क चाहिँ प्वक वल। अले स्वथी प्रकारया थ्वँ दय्‌कल। तसकं चाहिँ साःगु, तसकं लगय् जुइगु कडःगु, बिचय्‌या छथी, अले छगू फिकागु चाहिँ छथी, स्वथी हं। अले दशमीया दिं खुन्हु मार्पा गुरुया चाहिँ अन चाहिँ विशेष चाहिँ द्यःपिन्थाय् न्ह्यःने चाहिँ दशमी पुजा यात हं। अले उकी चाहिँ फिकागु चाहिँ थ्वँ द्यःपिन्त चाहिँ छाल हं। अले चाहिँ बिचय्‌या लाःगु चाहिँ थ्वँ चाहिँ थःपिनि थ्वपागाया चाहिँ भरिभरि काल हं। अले तसकं साःगु व कडःगु चाहिँ थ्वँ दइ दुनि मार्पा गुरु, अले चाहिँ गुरुया पुजाय् च्वंपिं मेपिं चाहिँ शिष्यपिन्त चाहिँ बिल। अले तसकं साःगु कारणं यानाः चाहिँ मार्पा गुरुया शिष्यपिन्सं नं यक्व गय् त्वन, मार्पा गुरुं नं यक्व हे चाहिँ थ्वँ काय्‌क लगय् जुइक हे त्वन दशमी पुजा खुन्हु। तसकं चाहिँ कडःगु ला, कडःगु रस वइच्वंगु पति थ्वँ तंबलय् ला मार्पा गुरु ला मस्तं चाहिँ न्ह्यः वय्‌कल। अले न्ह्यः वय्‌काः अले चाहिँ थ्व हे मौकाय् गुरुमांनं का जादुगरनी, आः छं गुरु न्ह्यः वय्‌कल, आः खला न्ह्यः वय्‌कल, थ्वं लगे जुल का। का मार्पा गुरुया चाहिँ सुतुक्क क्वथाय् वनाः ताः खनाः सेपय् चाहिँ च्वं। न्हापा चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ स्यना काःम्ह गुरु नरोपाद धइम्ह चाहिँ गुरुं चाहिँ न्हापा चाहिँ थःम्हं विद्या बी धुंकाः बियाहःगु उपहार धकाः बियाहःगु नरोपाद गुरुया चाहिँ तसकं ततःधंगु बहुमूल्य रत्न हं माला दु हं। अले व रत्न माला पिकयाः चाहिँ जादुगर चाहिँ थ्व थोपागायात बिया। का बाबु जादुगर हला, जिं चाहिँ छम्ह छन्त चाहिँ अभिषेक बी फुम्ह तसकं चाहिँ, थ्व हे चाहिँ झी मार्पा गुरुया शिष्य ला खः। व नं चाहिँ तसकं चाहिँ सःम्ह खः। सःतिक दण्डं दु। का चिठी छगू नं चाहिँ जिं च्वये धुन। का ला चिठी चाहिँ छगू नं चाहिँ च्वयेगु दु धकाः चाहिँ मार्पा गुरुं च्वःगु थें दुरुस्त जुइक गुरुमांनं चिठी च्वयाः खामय् तयाः उइत नं हानं चाहिँ दुरुस्त छ्वयाहःगु थें च्वंक चाहिँ सिल तयाः, मय् नं चाहिँ छाप तयाः का थ्व चिठी चाहिँ अन गुरुइत चाहिँ क्यं खला, जिं मय् छाप नं चाहिँ तये धुन। अले व गुरुइत चाहिँ ना उपहार चढेय् मा, झी नरोपाद धइम्ह गुरुया चाहिँ मणिरत्न माः धकाः चाहिँ थ्व ब्यु। अवश्य चाहिँ छन्त चाहिँ वं उपदेश मबी हे मखु धकाः चाहिँ धयाः व चाहिँ थोपागायात चाहिँ सुं धइगु चाहिँ थासय् चाहिँ च्वनाच्वंम्ह द्वंपो धइगु चाहिँ गुरुयाथाय् छ्वल। अले वन, व चाहिँ अन चाहिँ मार्पा गुरुके ला न्यने मजिल ला, अब चाहिँ थ्वं कयाः लगे जुयाच्वंम्ह। अले चाहिँ व थोपागा गुरुमांनं चाहिँ ब्यूगु नरोपादया मणिरत्न माला चाहिँ ज्वनाः चिठी ज्वनाः चाहिँ सुं धइगु चाहिँ अन चाहिँ थासय् द्वंपो गुरु चाहिँ नापलाः वन। अले वन, इथा निन्थि वनेमाः। अले कन्हय् खुन्हु चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ होस चाहिँ आः चाहिँ व लगे जू तन, कन्हय् खुन्हु होस वल। व थोपागा गन वन? वन का। उलिमछि चाहिँ अयो प्रार्थना यात चाहिँ छपिन्सं विद्या छगू हे मब्यू, उपदेश छगू हे मब्यू। आः मेम्ह गुरु नापलाये धकाः चाहिँ वने धुंकल का। वन का चाहिँ। का, वंसा थजु ल्याः मरु का। अले लामा गुरु नं चाहिँ दिव्य चक्षु ज्ञान दुम्ह मार्पा गुरु च्वय् छकः गन थ्यन धकाः चाहिँ स्वःबलय्, ए, तापाक वं ला मखु का, हानं ल्याहां वइतिनि धकाः सीकाः मार्पा गुरुं चाहिँ छुं हे मधाः। आः व चाहिँ थोपागा वन वन ला, आः वन वन चाहिँ व रत्नया माः, माणिक रत्न चाहिँ ज्वनाः सुं धइगु थासय् द्वंपो गुरु नापलायेत चाहिँ वन। अले वं वं ठ्याक्क चाहिँ थासय् थ्यन। अले चाहिँ थ्यन, थ्यं थ्यं चाहिँ अन चाहिँ छगू चाहिँ एकान्त ख्यः थें चाहिँ जाःगु थासय् सुं धइगु चाहिँ थाय् वल। अले ख्यः थें जाःगु चाहिँ थाय् दु। सुथय्‌या 10-11 बजेया चाहिँ ई। अले व सुं थासय् छगू तसकं बांलाःगु आसनय् चाहिँ च्वनाः अन च्वंम्ह चाहिँ द्वंपो गुरु थः शिष्यपिं फुक्क मुंकाः फुक्क चाहिँ न्ह्यःने तयाः अन चाहिँ हे वज्र धइगु चाहिँ तसकं तःधंगु चाहिँ तन्त्रराजया चाहिँ शिष्यपिन्त उपदेश बियाच्वं वं। अले उपदेश बियाच्वं, अले तापाकंनिसें चाहिँ व चाहिँ थोपागा मिलारेपां खन। अले चाहिँ तःजाःगु आसनय् तसकं बांलाःगु लं तपुलि फुनाः शिष्यपिन्थाय् न्ह्यःने फुर्ति साथ चाहिँ उपदेश बियाच्वं। गुरुमांनं क्यना हःम्ह सुंगय् च्वंम्ह द्वंपो गुरु पक्का हे थ्व हे जुइ धकाः चाहिँ वन, फटाफट न्ह्यःने वन, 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 वन। अले चाहिँ भ्रिछ चाहिँ न्ह्यःने चाहिँ वने बाकि दनि। अले चाहिँ अन च्वंम्ह द्वंपो गुरुं चाहिँ इमित चाहिँ कनाच्वंगु शब्द चाहिँ ताये दत हं। अनंनिसें ताय्‌के फतं धयागु ताये दत हं। धयागुलिं छु ले धाःसा शिष्यपिन्त कनाच्वं। व्याख्या यानाः चाहिँ गुलि नं चाहिँ जिं कनाच्वना, व्याख्या यानाम्ह नं जि हे खः। गु व्याख्या यानागु चाहिँ धर्म धाःगु व नं चाहिँ जि हे खः। न्यनाच्वनापिं शिष्यपिं श्रोतागण नं जि हे खः। संसार जगत नं जि हे खः। शास्त्र नं जि हे खः। संसार धइगु नं जि हे खः। संसारं तरे जूगु धइगु नं थ्व हे तुं खः। सहजानन्द स्वभाव खः धकाः चाहिँ अयो व्याख्या वयाच्वन हे वज्र तन्त्रराज। अले पक्का गुरु चाहिँ द्वंपो थ्व हे गुरु खः धकाः तापाकंनिसें चाहिँ गुरुइत चाहिँ अभिवादन दण्डवत थःयो थःम्हं चाहिँ नरोपादयो चाहिँ ज्वनावःपति चाहिँ अन थाय् छथाय् तयाः दण्डवत यानाः प्रणाम यात तापाकंनिसें हे। अले चाहिँ अन कनाच्वंम्ह सुम्पलय् च्वंम्ह द्वंपो गुरुं नं चाहिँ तापाकंनिसें ल्याय्म्ह छम्हेसिनं चाहिँ अभिवादन याना याःगु खन। खनेखतं हे, ए, थ्व ला चाहिँ मार्पा गुरुया शिष्यपिन्सं अभिवादन याइ थें चाहिँ ज्वर जुइक अभिवादन याःगु। पक्का चाहिँ मार्पा गुरुया शिष्य जुइ धकाः चाहिँ थुइकाः थः नं चाहिँ तपुलि चाहिँ त्वःताः उइत अभिवादन याः, नमस्कार यानाः फर्के यात। अले फर्के यानाः व चाहिँ गुरु, द्वंपो गुरुं चाहिँ शिष्यपिन्त, ओहो, जिं चाहिँ हेवज्र धयागु तन्त्रया तःधंगु चाहिँ तसकं अमूल्य व्याख्या वयाच्वंगु टाइमय् हे व थ्व चाहिँ मचा थ्व ल्याय्म्ह थ्यंकः वःगु धयागु तसकं भिंगु चाहिँ संकेत लक्षण खः। थ्व चाहिँ लिपा चाहिँ थ्व संसारय् धर्मया चाहिँ स्वामी नायः जुइतिनि थ्व। उकिं अले छम्ह शिष्ययात न्ह्यःने च्वनाम्हसित, व सु, गनं वइगु, छाय् वइगु, छकः वनाः न्यना वा हुँ धकाः छम्ह शिष्ययात छ्वल। अले उकी मध्ये घेलुं छम्ह शिष्य चाहिँ दना वनाः उइथाय् न्ह्यःने वनाः, भो भाइ, छ आकन सु? छाय् छु याःगु? सुनां छु याःगु? छु धाये माल धकाः चाहिँ धाःबलय् थ्वपागा ल्याय्म्ह मिलारेपां, जि चाहिँ मार्पा गुरुथाय् चाहिँ च्वनाच्वनाम्ह खः, वसपोलयात सेवा यानाच्वनाम्ह खः। वसपोलया तसकं चाहिँ व्यस्तता, तसकं फुर्सद मरु कारणं यानाः चाहिँ वसपोलं चाहिँ जितः चाहिँ धर्मदेशना बी मफुत। अथे जुयाः चाहिँ मेमेगु गुरुथाय् वनाः चाहिँ छं धर्म सय्‌कः हुँ धकाः चाहिँ धाःगु कारणं यानाः चाहिँ जि चाहिँ थन द्वंपा गुरुपाखें चाहिँ सय्‌के सीके धकाः वयागु खः। अले वसपोलं चाहिँ उइके सय्‌कः हुँ, हानं छन्त पत्याः मइ धकाः चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ जितः चिठी च्वयाः नं ब्यूगु दु। अले हानं चाहिँ थ्व गुरुयात चाहिँ अन चाहिँ दक्षिणाचर्या या धकाः चाहिँ वसपोलके दुगु नरोपाद चाहिँ गुरुया चाहिँ मणि रत्न अलंकार तिसा माः नं बियागु दु धकाः चाहिँ धाल। धाःबलय् अय्‌सा जिं थन चाहिँ गुरुयात बिन्ति याना बी धकाः व घेलुं सरासर वनाः अन आसनय् च्वनाच्वंम्ह गुरुयाथाय् वनाः, भो गुरु, अन वःम्ह चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ, मार्पा गुरुयात सेवा याना चाहिँ च्वंम्ह, अन वनाः थ्वपागा, अन मार्पा गुरुयात उपदेश कायेत धकाः चाहिँ वनु, तर मार्पा गुरुं चाहिँ तसकं व्यस्तया कारणं यानाः जिं उपदेश बी मफुत। जि शिष्य द्वंपो गुरुथाय् चाहिँ छं वनाः उपदेश काः हुँ धकाः चाहिँ चिठी समेत बियाः छ्वयाहःम्ह लात। अले चाहिँ छपिन्त चर्या या धकाः चाहिँ अन मार्पा गुरुं बियाहःगु नरोपादया चाहिँ अनेक तिसा मणिरत्न अलंकार नं ज्वनावःगु दु। छपिन्त चर्या याये धकाः चाहिँ वं न्यंकाबिल। न्यंकाब्यूबलय् चाहिँ व खँ बाखं कनाच्वंम्ह ला अत्यन्त हे प्रसन्न जुयाः, ओहो, नरोपाद धइम्ह चाहिँ गुरुया मणिरत्न माला जितः लःल्हाये हःगु। ओहो, थ्व ला चाहिँ स्वर्गय् जक ह्वइगु उदुम्बर धाः चाहिँ स्वां जिथाय् वः थें जुल। तसकं चाहिँ तसकं भिंगु समाचार न्यने दत। हे शिष्यपिं, तसकं अमूल्य रत्न चाहिँ ज्वनावःम्ह थ्वइत चाहिँ अथें न्यासि हयाः चाहिँ मखु, उइत स्वागत याना काः वनेमाः, स्वागत याना कायेमाः। का थौं उइत चाहिँ थ्व हेवज्र तन्त्रया व्याख्या थन हे दिके। का उइत लसकुस याना हयेमाल। का नि का छत्र ज्वँ धकाः चाहिँ छत्र झी थौंकन्हय् आजुया चाहिँ सेंतय् लामातय् चाहिँ ज्वनीगु छत्र दु, आजु कुसा थें जाःगु छत्र चाहिँ ज्वना, ध्वज चाहिँ ज्वना, फुक्क हे लामापिं शिष्यपिं तयार जुल, बाजा नं हल। अले चाहिँ आसे आकन च्वनाच्वँ वयेमाः धकाः चाहिँ सकलें न्ह्यःने वना। थौंकन्हय् लामा गुरुपिन्सं पुइ थें पञ्चतालया चाहिँ व पुया, अनेक चाहिँ उइत चाहिँ पुया छत्रं कुइका, छत्रं कुइका बाजा थाना चाहिँ अन थ्यंक चाहिँ उइत लसकुस याना काः वन। उइत खुसी जू थ्वपागाइत ला चाहिँ थुलि उलि हे मरु, ओहो, जिन्दगीलय् आः तक अय् धयो चाहिँ जितः मरुनि। थन चाहिँ गुरुथाय् वयां गुरुं हे चाहिँ गुरुं हे शिष्यं हे जितः चाहिँ छत्र कुसां कुइका, झन्डा चाहिँ ध्वज ब्वय्का, बाजा थाना चाहिँ जितः लसकुस याना काः वः। धन्य धन्य धकाः चाहिँ उइत चाहिँ तसकं मनय् हर्ष जुल। वं चाहिँ अले चाहिँ गुरुथाय् छेँ थ्यंक हे ब्वना यंकल। गुरुथाय् चाहिँ द्वंपा गुरुइत नापलाना। अले थ्वपागां चाहिँ गुरुइत चाहिँ दण्डवत याना, दण्डवत याना, गुरु, मार्पा गुरुं चाहिँ छपिंके विद्या उपदेश काः हुँ धकाः चाहिँ थ्व चिठी बियाव चाहिँ जुल। अले छपिन्त चाहिँ थ्व रत्न नं चाहिँ नरोपाद गुरुयो चाहिँ रत्न नं छपिन्त चाहिँ दक्षिणा चढे या धकाः चाहिँ बियाव कयाबियाव धाल। तसकं हर्ष जुयाः चाहिँ द्वंपा गुरुं चाहिँ व चाहिँ कयाः नरोपादयो चाहिँ गुरुयो रत्नमाला धकाः चाहिँ तयाः थःयो आगमय् पवित्र थासय् चाहिँ तये यंकल। अले चाहिँ व चाहिँ थ्वपागाया चाहिँ न्ह्यःने नतुं नतुं व चिठी चाहिँ थ्यंक सर्रं स्वत। आः च्वयाव ला चाहिँ गुरुमांनं च्वयाव, मार्पा गुरुं ला चिट्ठीया बारे छुं मस्यू। आः डोंगपा गुरुं नं सीके मफु। आः धाःबलय् चाहिँ गुरुं हे च्वयाव थें च्वं, सर्र ब्वना स्वत। हे डोंगपा धर्मवज्र, उके चाहिँ च्वयाव चिट्ठी। अले चाहिँ मार्पा गुरु ला उइ नं गुरु। आः स्व, जि नं चाहिँ तसकं चाहिँ लिमलाः, आः जिं चाहिँ जि गुफाय् वनाः चाहिँ तःधंगु चाहिँ साधना यावंतिनु, अन अध्ययन यावंतिनु, अन चाहिँ तःधंगु चाहिँ समाधि चाहिँ च्वंवंतिनु। आः थ्व चाहिँ जिथाय् चाहिँ सेवा यानाच्वंम्ह खः, सेवा यायां यायां चाहिँ उइ चाहिँ कुचाय् धुंकल। आः वं चाहिँ पी मफुत, जिंपाखें चाहिँ विद्या चाहिँ काये फइ थें मखु ताय्‌कल। अथे जुयाः चाहिँ छन्थाय् चाहिँ छ्वयाहया, छं स्वयाः बिचाः यानाः उइत अभिषेक ब्यु, देखनं ब्यु। हला, हानं चाहिँ छं जिं छ्वयाव धकाः पत्याः मजुइ धकाः नरोपादया चाहिँ खँ नं तिसा बियाहयागु दु, व छं ग्रहण या धकाः चाहिँ चिट्ठी चाहिँ अथे च्वयातःगु जुल। अले चाहिँ चिट्ठी ब्वना स्वत, चिट्ठी ब्वना चाहिँ स्वताः चाहिँ डोंगपा व चाहिँ गुरु, ओहो, मार्पा गुरु, जि नं गुरु, गुरुं हे आः छन्त चाहिँ जिथाय् छ्वयाः चाहिँ विद्या का हुँ धासेंलि चाहिँ जिं गय् मबी। अथे कारणय् चाहिँ जिं पक्का हे चाहिँ छन्त चाहिँ अभिषेक बी, उपदेश नं बी। हला, चाहिँ छन्त चाहिँ तसकं चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ जितः अथे याना हौ। अथे जुयाः चाहिँ जिं बियो चाहिँ पक्का हे धकाः चाहिँ धाल। छं धन्दा काये म्वाः का, छ जिथाय् हे च्वँ, नयेत्वने या धकाः चाहिँ धाल। उखुन्हु दिं अथे हे वन। आः कन्हय् खुन्हु जुल, कन्हय् खुन्हु जुल। डोंगपा गुरुथाय् थ्वपा न्ह्यःने वनाः, गुरु, जितः उपदेश, जितः धर्म बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाल। धाःबलय् चाहिँ डोंगपा चाहिँ व चाहिँ गुरु, आसे थ्वपागा, गुरुपिन्सं धयो चाहिँ तप्यंक छकलं अथे चाहिँ अभिषेक बी मज्यू, थ्व गुह्य यानयो। उकिया लागि चाहिँ छ न्ह्यागु हे जूसां नं गुरु दक्षिणा म्हिगः चढे त ठीक हे जुल। गुरुइत छगू न छगू ज्या यानाः क्यनेमाः, गुरुं धाःगु, गुरुया आज्ञा च्वनेमाः। गुरुं चाहिँ धाःगु छुं हे ज्या मयाकं अथे चाहिँ अभिषेक बी मज्यू। अय्‌सा धयाबिज्याहुँ गुरु, छपिनि लागि छु यायेमाः धकाः चाहिँ धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् आः थुइत चाहिँ छु अथे याये? थ्व चाहिँ कुविद्या नं चाहिँ सःम्ह का, कुविद्याया ज्या हे चाहिँ अथे याये माली का धकाः। व ला चाहिँ व डोंगपा गुरुं नं का थ्वपागा हला, आः चाहिँ स्व, जिथाय् थन चाहिँ खामं वइपिं, जिथाय् चाहिँ धर्म उपदेश न्यं वइपिं, धर्म सय्‌के धकाः चाहिँ खाम धयो चाहिँ थासं नं यक्व हे मनू वः, दागपो धयो चाहिँ थासं नं वः, क्वंपो धयो नं वः, यार्लुङ धयो थासं नं यक्व हे शिष्यपिं वः। अले इपिं वल ला चाहिँ थन यफु गामय् च्वंपिं, यमु गामय् च्वंपिं दुष्टपिं चाहिँ चण्डालपिन्सं इमिसं चाहिँ इमिगु क्वसेलित नं लुतय् यानाः कायो, दां यानाः छ्वयो, उपद्रव नं यानाः छ्वयो। अथे जुयाः निंतिं यफु गामय् व यमु गामय् छ चाहिँ कुविद्या सः, अथे जुयाः चाहिँ इमित चाहिँ प्वँवा गाय्‌काः इमित छकः ख्याना वा हुँ धकाः चाहिँ धाःबलय् झसंग वन का। थ्वपागा झसंग वन, हे जिगु चाहिँ कर्म धिक्कार, गुलिचक चाहिँ जिं बाली अन्न नष्ट यायेगु का। हला, थःगु जीवनय् याये नं मार्पा गुरुं याके बिल नं थन आः बल्ल चाहिँ मेम्ह गुरु संगति याः वनाः नं बाली नष्ट यायेगु। हे जिगु जीवन पाप जक यानाः नयेगु ला, जिं गुलि पाप दंकेगु। मयाये, गुरुं बी हे मखुत। हला, अथे जुयाः निंतिं छु यायेगु का धकाः चाहिँ तसकं पश्चातापय् लात। जि चाहिँ धर्म चाहिँ माले धकाः वया, सद्धर्म चाहिँ माः वया, अझ कुकर्म कुकर्म जक हे अयो चाहिँ जिं याये माल। अरे, धिक्कार जिगु जन्म का म्वाःल का। आः यदि चाहिँ वसपोलं चाहिँ जितः चाहिँ विद्या हे बियो खसेंलि, आः गुरुया चाहिँ आज्ञा चाहिँ छगू पालन याये माः धकाः चाहिँ धाःगु दु धकाः चाहिँ धया। हस् गुरु, छु छु गां धयाबिन, यफ्वः व यम्वः का। अन चाहिँ जिं प्वँवा गाय्‌काः इमित ख्याना वये धकाः चाहिँ धया। प्वँवा गाय्‌केत माःगु अनेक सामान, हाम्वः, तछ्वः, छु छु माःगु सामान ज्वनाः यम्वः व यफ्वः गामय् पहाडय् वना। अले चाहिँ व चाहिँ हाम्वःपाखें मन्त्र यानाः, छु छुपाखें मन्त्र यानाः चाहिँ आकाशय् चाहिँ सुपाँय् साधन यानाः काल। काःबलय् चाहिँ हाकुसे हला छचालं चाहिँ व चाहिँ वल। आः वल, व चाहिँ ठीक जुल। आः गन च्वने, गन च्वने चाहिँ जुयाः चाहिँ वया चाहिँ आः गन च्वना याये धकाः चाहिँ आः थाय् ठ्याक्क मिलय् यात। थाय् ठ्याक्क मिलय् याःवया नापं चाहिँ छखा चाहिँ झुपडी चाहिँ छेँ दु हं। अले व चाहिँ झुपडी चाहिँ छेँ बुरिम्ह चाहिँ समिनी चाहिँ छम्ह बुरिम्ह चाहिँ छेँ याकःचां व च्वनीगु थाय्, यफ्वःयागु थाय्। अले चाहिँ व चाहिँ थःम्हं चाहिँ आः व चाहिँ प्वँवा गाय्‌केत आकाशय् सुपाँय् साधन याःबलय् चाहिँ हामलं साधन याःबलय् हाकुक ख्वातुक घनघोरं वा वइ थें च्वंबलय् बुरिया चाहिँ चिल्लाय् चिल्लाय् यानाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः चाहिँ हाल। हाल वाल मवःनि। ए मां, छाय्, छु जुल, छाय् हाल्यो? व खरया चाहिँ सुलाय् का, थ्व तसकं वा वइ थें च्वन। वं याः धकाः ला मस्यू। वा वइ थें च्वन, स्व का, थ्व प्वँवा गथे धाल, जिगु चाहिँ अन बाली। व हे चाहिँ नयाः चाहिँ जिगु जीवन गुजरे यायेमाः। अन चाहिँ जितः ला वा वल ला, बाली नाश जुल ला, थ्व जीवन जिगु खुया हरे धकाः खुइ। ए, हानं करुणा वन थ्वपागाया। न्ह्याःसां जिं वा वय्‌केबलय् उगु जग्गाय् छुं मजय्‌क बचय् यायेमाः। अखन मांया चाहिँ जग्गा गन ले? हुंकन हुंकन का थथे चाहिँ स्वकुं ला गयोसे जितः चाहिँ गथे च्वं छकू च्वयाब्यु धकाः चाहिँ अःपा छकू कयाः यो थयो आकार का स्वकुं ला झंगःचिया त्वाः थें च्वं। ए, का सा का। का मांयात नं का मां, जिं स्वये ला चाहिँ थ्व वां छुं जुइ मखु। आः वं याः धकाः ला मधाःनि ला, छुं जुइ मखु धकाः चाहिँ धयाः, अले वं मन्त्र याःथाय् न्ह्याःसां चाहिँ थ्व चाहिँ समिनी थ्व मांम्हेसि उगु चाहिँ जग्गा छकू चाहिँ बाली नष्ट मजुइमा धकाः थःम्हं मन्त्र प्रयोग याःथाय् नँया तापाकेचा चाहिँ छगू हयाः अन स्वकुं लाक चित्र दय्‌काः उइत चाहिँ छकू त्वपुयाबिल। अले चाहिँ त्वपुयाः अले वं मन्त्र प्रयोग यात, ख्वातुक सुपाँय् हाकुक वल, उके प्वँ नं वल, अले चाहिँ च्वलापतिचं कयाः गन यंके माःगु चाहिँ उइत चाहिँ निर्देशन यानाः घनघोरं वा वय्‌कल। वा वय्‌कल। वा वय्‌काः चाहिँ फुक्कसिया बाली नाली चाहिँ खत्तम, फुक्क तसकं चाहिँ वा वल, गन गन तसकं व चाहिँ वःबलय् चाहिँ गाः गाः अथे चाहिँ जुल। आकाशय् ब्वयाच्वंपिं चखुंचात कुतुं वयाः चाहिँ हजारौं हजार चखुंचात नं सित, छुँत नं चाहिँ दुने चाहिँ मुनाच्वंपिं, जमिनय् दुनाच्वंपिं छुँत नं सित, नवाःत नं सित, सित तसकं वा वल। अन च्वंपिं यफ गामय् यमो गामय् च्वंपिं ला ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, अयो बाली चाहिँ सः हरे गयो जक वा वल धकाः यात। अले चाहिँ वा दित, वा दिकल, अले वा दिके धुंकाः चाहिँ व चाहिँ थ्वपागाया आः जिं थथे चाहिँ प्वँवा गाय्‌का ब्यु, गुलि बाली नष्ट जुल ले धकाः चाहिँ स्वयेगु इच्छा दयाः वा दिकाः चाहिँ स्वः वन। अले चाहिँ स्वः वन, स्वः वंबलय् ला खँ तसकं चाहिँ ला, तसकं चाहिँ अन चाहिँ ख्वंस ख्वंसत बने जुइ धुंकल वा वया। गाः गाः वं हं। अले चाहिँ छुँचात सिनाच्वंपिं नं यक्व हे छ्याल बिछ्याल हे लँय् हं, नवाःचात सिनाच्वंपिं दं, चखुंचा आकाशय् ब्वयाच्वंपिं चिचिधिपिं नं सिनाः कुतुं वयाच्वंपिं दु हं। फुक्कसिया बाली तहस नहस जुइक चाहिँ खतम जुल। अले व बुरिया चाहिँ जग्गाया आकार दय्‌काः चाहिँ मन्त्र प्रयोग याःबलय् तापाकं त्वपू जुयाः बुरिया जग्गाय् चाहिँ छुं जक हे मजू वं। जस्ता कि तस्ता हे अन सयाच्वन। का, आः चाहिँ थ्व बुरिम्ह ला ख्वःम्ह उयो ला चाहिँ छुं मजू का। का ठीक हे चाहिँ जुल का धकाः चाहिँ अथे यानाः चाहिँ अले चाहिँ बुरि चाहिँ लिपा चाहिँ बुरि चाहिँ का मां, छ वा वः खला, ध्वस्त मेपिनि फुक्क हे बाली खतम जुल। छपिनि भगवानत भर याःगुलिं चाहिँ छपिनि चाहिँ छुं हे मजू धकाः चाहिँ धाल। अले अयो चाहिँ तसकं अचम्म जू जुयाः उइ चाहिँ लिपा व जग्गाया कर थ्यंक हे पुले म्वाःला वन। अपाय्‌सकं वा वलं नं बचय् जू, छंगु चाहिँ पुण्य जग्गा खः धकाः उइ कर तक नं पुले म्वाः। अले लिपा चाहिँ अन चाहिँ ल्याहां वल हं, अले चाहिँ थ्वपागा ल्याहां वयाः आः गुरुयात ला कनेमाल। जिं वा वय्‌काः चाहिँ जिं चाहिँ व याये धुन धकाः चाहिँ धायेत कनेमाल। आः कनेमाल, आः गामय् च्वंपिन्त नं ख्याना वये माःगु दु। अले अन निम्ह स्वम्ह चाहिँ मनूत वयाच्वं। मना वयाच्वं, वयाच्वं अन वा दिकाः वः, इपिं नं चाहिँ बाली नाली गुलि खतम जुल धकाः स्वः वःबलय् अन स्व दाजु, स्व छिमिसं, थ्व चाहिँ वा वय्‌काः चाहिँ बाली चाहिँ खतम यानाम्ह जि। तसकं चाहिँ शक्ति चाहिँ झीके दु। छिमिसं चाहिँ अन द्वंप गुरु, उइथाय् चाहिँ कोसिया याः शिष्यपिन्त छिमिसं लुतय् याः। लुतय् यानाः चाहिँ उथे याः। आइन्दा चाहिँ का छिमिसं लुतय् यात धाःसा छिमिगु गांया सर्वस्व खतम यानाबी। का फुक्कसित तानि याये दइ मखु धकाः चाहिँ धाल। इमित ख्याना छ्वःबलय्, ओहो, वं याःगुलिं ला थथे जू। का, का झीसं गामय् वनाः कं वनेमाल धकाः इपिं चाहिँ मचाम्ह, बुराम्ह, सुसु दु सकसिनं वनाः चाहिँ थथे थथे याः नि, थुकथं थुकथं याः। अले व मचाम्ह, बुराम्ह चाहिँ इमिगु चाहिँ फै झ्वः वयाच्वंपिं हं इपिं। अले फैचात नं फुक्क हे चाहिँ व बगय् यानाः सी वं। अथे जुयाः चाहिँ गनं बचय् जू ला धकाः माः वःपिं। ओहो, का झीगु फैचा नं फुक्कं खतम याः, सर्वस्व स्वाहा, आइन्दा चाहिँ झीसं व चाहिँ द्वंप गुरुथाय् वःपिन्त लुतय् याये मजिल धकाः चाहिँ न्यंकाबिल। अले न्यंकाब्यूबलय् थ्वपागाया का, आः थुमित चाहिँ ख्याये धुन आः ख्याये धुन, आः चाहिँ गुरुइत चाहिँ कोसेली ज्वनावःपिन्त थुमिसं चाहिँ दुःख बी मखुत। आः ला चाहिँ ठीक जुल धकाः चाहिँ वन। अले चाहिँ वन। अले वन, अले चाहिँ इपिं चाहिँ गामय् च्वंपिं चाहिँ लिपा आः ध्वंक्व गुरुइत चाहिँ वःथाय् चाहिँ इमित दुःख बी मजिल, ध्वंक्व गुरुत नं आदर सम्मान याये माल धकाः अले इमिसं आदर सम्मान नं तल। अले गुरुथाय् चाहिँ व ज्या सिधय्काः थ्वपागा ल्याहां वयाच्वन, ल्याहां वयाच्वन, ल्याहां वंबलय् चाहिँ लँय् कंया दथुइ, घाँय्या दथुइ, चाया दथुइ चाहिँ यक्व हे चाहिँ झंगः पंक्षीत सिनाच्वं, छकः ला नुगः मछिं। फ्वं वय्काः बाली जक नष्ट यानागु मखु, उलिमछि चाहिँ जनावरया नं ज्यान व्यर्थय् वन धकाः चाहिँ थःयो झोला थें जाःगु चाहिँ म्हिचा चाहिँ अय्क घानातःगुलिं छुँचा नं सीपिं चाहिँ च्याम्ह 10म्ह, नवःचा सीपिं नं प्यम्ह न्याम्ह, झंगःचा सीपिं नं छपुचः चाहिँ जाय्क चाहिँ मुंका हल वं। मुंका हल, ठ्याक्क चाहिँ गुरुथाय् वन। का गुरु, छपिन्सं धइथें तुं प्वँ गाय्काः इमित चाहिँ बाली नष्ट नं याना वये धुन, ख्याना नं वये धुन। तर भो गुरु, जिं छु याये? थयो पाप जिं जीवनय् यक्व हे चाहिँ याये लात। थयो हे पाप न्हंके धकाः चाहिँ गुरुपिन्थाय् वयां ला गुरुपिन्सं नं हानं पाप कर्म हे यायेगु चाहिँ जक जितः चाहिँ बिल। जिं गुलि हे पाप कर्म न्हंकेगु धकाः चाहिँ गुरुयाथाय् निवेदन यात। का गुरु, स्वयाबिज्याहुँ, प्वँ वयाः चाहिँ बाली जक नष्ट जूगु मखु, थुलिमछि प्राण वन धकाः चाहिँ न्ह्यःने नं तयाः क्यन। अले द्वंक्व गुरुं, जादुगर थ्वपागा, छ दुःखी जुइ मते, दुःख तये म्वाः। छाय् ले धाल धाःसा जिं गुरु, जिं मार्पापाखें चाहिँ गु विद्या सय्कूगु तःधंगु विद्या नरोपादपाखें वइच्वंगु, मैत्रीपादयापिं वइच्वंगु। वसपोलपिनिगु करुणामयया अभ्यास, थ्व करुणाया अभ्यास। थ्व चाहिँ छगू हे जन्मय् चाहिँ मुक्ति प्राप्त जुइगु, छगू हे जन्मय् चाहिँ झीत चाहिँ बुद्धत्व प्राप्त जुइगु, अय् अभ्यास यानाच्वंगु। उकिं चाहिँ छं प्राणीपिं सित धकाः चाहिँ नुगः मछिंके म्वाः। स्व थ्वपागा, हे जादुगर, छं सीकि, छं चाहिँ प्वँ वःगु गाय्काः थन लाखौं चाहिँ छं गुलिं प्राणीपिं सित नि। खः गुरु, इपिं फुक्क लिपा चाहिँ छं बुद्धत्व प्राप्त यानाः थ्व हे जन्मय् चाहिँ छं बुद्धत्व प्राप्त याइबलय् इपिं सिनावंपिं फुक्क हे छं शिष्य जुयाः जन्म जू वइ धकाः चाहिँ धाल। हां, छं बोधि प्राप्त जुइबलय् इपिं शिष्य जुयाः जन्म जू वइ तिनि, छं नुगः मछिंके म्वाः। गुरुं खः धाःगु ला, मखु धाःगु ला, विश्वास मदु ला छं? अँ, जिं चाहिँ पुरा विश्वास याये मफुत का। आम चाहिँ चखुंचात, छुँत, सीपिं फुक्क न्ह्यःने ति धाल, न्ह्यःने तल। द्वंक्व गुरु चाहिँ अन हे वज्रासनय् यानाः करुणामयया शक्तिशाली चाहिँ भावनाय् अथे चाहिँ च्वनाः पलख जाःबलय् समाधिं दनाः थःयो पतिं निगू चाहिँ ठ्याक्क जक न्याय्काः मन्त्र छगू छु प्रयोग यात। अन सीपिं फुक्क हे झंगःत चाहिँ हानं म्वाना वयाः झंगःत फुक्क आकाशय् ब्वयावन। छुँत फुक्क हे चाहिँ हानं घ्वार्र म्वाना वनाः जमिनय् वन, नवःचा फुक्कं बिस्युं वन। थ्वपागा चाहिँ स्वयाच्वंम्हय्सित ला, ओहो, अत्यन्तै आश्चर्यपूर्ण बुद्ध धर्म, करुणाया चाहिँ धर्म तसकं अचम्म अचम्मित हे खनी। समाधि लाभ जुल ला, ओहो, प्राण बियाः पुनर्जीवित यानाः हानं म्वाके फइगु तसकं तःधंगु चाहिँ जन्म, ओहो, थ्व ला चाहिँ जिथाय् न्ह्यःने च्वंम्ह गुरु द्वंक्व ला बुद्ध समान हे खः। मार्पा गुरु नं ओहो तसकं चाहिँ समान खः धकाः चाहिँ अत्यन्तै चाहिँ अनुभूत यानाः थःथाय् न्ह्यःने बुद्ध हे दर्शन चाहिँ जू थें तुं चाहिँ अनुभव जुल। ओहो, जिं स्यानापिं प्राणीपिं फुक्क हे जिं बोधि प्राप्त जुल ला, जि हे शिष्य जुयाः जन्म जू, धन्य धन्य धकाः चाहिँ थ्वपागा ल्याय्म्ह थः द्वंक्व गुरुपाखें थःयो चमत्कार खनाः प्रसन्नचित्त जुयाः थर जू का। थुलि तक चाहिँ थौंयो चाहिँ अध्यायलय्, थौंयो चाहिँ बाखनय् थुलि तक चाहिँ कनागु जुल। आः अनं चाहिँ च्वय्‌यो बाखं चाहिँ झी कने, 1:30 बजे चाहिँ कने हला। अनं लिपा चाहिँ छु छु जू, अयो फुक्क चाहिँ वये। आः तकैत थौं चाहिँ द्वंक्व गुरु चाहिँ संगत यानाः गुरुइत चाहिँ धाःगु आज्ञा अनुसार चाहिँ वंगु बाखं थुलि हे जुल। थ्व न्यनाबिज्याःपिं सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, चिन्ता मदयेमा, भय मदयेमा। थयो सद्धर्मयो चाहिँ अभ्यासयात चाहिँ झीसं चाहिँ मत्वःतुसे अभ्यास यानाः बोधि प्राप्त याये फयेमा।